नमस्कार मेरे डुग्गर प्रदेश दे मेरे मित्रो, मेरे दोस्तो और डोगरी प्रेमियो। मित्रो, इक सनेहा कार्यक्रम दे भाग 148 दे विच अज्ज इक बारी फ्ही परतियै तुं'दा मता मता स्वागत, मता मता मल्हार करदा ऐ ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। तां मित्रो, अज्ज दे इस भाग दे विच जिस शख्सियत, जिस हस्ती दे कन्नै अस तुं'दी मलाटी करवान लगे आं, तां इक युवा समाज सेवक, जि'नें बचपन थमां गै समाज सेवा दा जज्बा जेह्ड़ा ऐ अपने अंदर क्या खूब जेह्ड़ा ऐ उसी पाले दा ऐ और इक जज्बे दे कन्नै समाज सेवा करियै अज्ज लोक हित दे विच अपना कर्तव्य नभा करदे न। ते रूबरू करवाचै तुं'दे अज्ज दी आई दी शख्सियत, मैं आखगा कि समाज सेवक साढ़े पंकज महाजन जी। पंकज जी, तुं'दा ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर मता मता स्वागत ऐ, मता मता मल्हार ऐ। संदीप जी, धन्यवाद, ते थुआढ़े जिन्ने बी दर्शक न, उं'दा सारें दा बहुत बहुत धन्यवाद। पंकज जी, गल्ल कीती जा तां ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी इक मकसद लेइयै चला करदा ऐ, जेह्दा मकसद ऐ मां बोली डोगरी, मां बोली डोगरी बोलनी और होरें गी प्रेरित करना डोगरी दे प्रति, क्योंकि एह् साढ़ा मान सम्मान, साढ़ा स्वाभिमान ऐ। ते अज्ज तक दा एह्दे अस जेह्ड़े न 147 भाग जेह्के करी चुके दे आं, जेह्दे विच डुग्गर प्रदेश दियां ओह् हस्तियां जि'नें मां बोली डोगरी दा परचम उच्चा करियै जां डुग्गर प्रदेश दे विच तुं'दी आह्ला लेखा समाज सेवा जि'नें लोकें दित्ती दी, उ'नेंगी इस मंच दे उप्पर लेइयै आए, उं'दे जीवन दा संघर्ष, परिश्रम, मेहनत अपने दर्शकें तक रक्खने दा प्रयास कीता। ते अज्ज दे 148वें भाग च असें तुं'दे बारे च जानना ऐ, तुं'दे संघर्ष गी खंगालियै अपने दर्शकें तक पजाना ऐ। अगर इजाजत होऐ तां शुरू करचै कार्यक्रम? जरूर सर। ते लओ जी मेरे दोस्तो, मेरे मित्रो और डोगरी प्रेमियो, शुरू ऐ कार्यक्रम इक सनेहा दा भाग 148, पैह्ला सवाल इक युवा समाज सेवक पंकज महाजन जी दे कन्नै। पंकज जी, पैह्ले सवाल दे विच साढ़ा हर इक दे कन्नै इक्कै पक्ष रक्खने आं, इक्कै सवाल करने आं कि जन्म स्थान जेह्ड़ा ऐ, कि तुं'दा जन्म स्थान कुत्थै ऐ, कुस मिट्टी दे उप्पर तुं'दा जन्म होआ, जित्थै तुसें अपनियां बचपन दियां खेढां खेढियां, और ओह्दे कन्नै गै उ'नें शख्सियतें दा नांऽ बी तुसें साढ़े दर्शकें कन्नै सांझा करना ऐ, जि'नें शख्सियतें तुसेंगी जन्म देइयै इस डुग्गर प्रदेश दी धरती दे उप्पर इक बेहतरीन कम्म गितै लाए दा ऐ, ओह् ऐ समाज सेवा। अपने माता पिता दा नांऽ जेह्ड़ा ऐ, ओह् तुसें सांझा करना, क्योंकि उं'दे गै संस्कार तुं'दे अंदर जेह्ड़े न, ओह् पला करदे न, जिं'दे राहें तुस समाज सेवा करा करदे ओ। ओह्दे कन्नै गै अपने जीवन दी इक महत्वपूर्ण कड़ी तुं'दी जेह्ड़ी ऐ, ओह् हून तुं'दियां जीवन संगनी, अर्धांगिनी। अज्ज अगर तुस इक सनेहा कार्यक्रम दे विच आए दे ओ, ते अस समझी सकने आं उत्थै बी तुं'दा पूरा सैह्योग ओह् करा करदियां न, ते ओह्दे कन्नै गै जेह्ड़ी तुस समाज सेवा करदे ओ, पूरे तरीके दे कन्नै तुसेंगी प्रोत्साहित करदियां न तुं'दियां जीवन संगनी, अर्धांगिनी, धर्म पत्नी जी। ते उं'दा बी नांऽ सांझा करना ऐ। सब तो पैह्ले जन्म स्थान, माता पिता दा नांऽ ते ओह्दे कन्नै गै अपनी धर्म पत्नी जी दा नांऽ। पंकज जी। संदीप जी, मैं देवका नगरी दे विच, देवका घाट दे बिल्कुल नजदीक उधमपुर शैह्र दे विच गै मेरा जन्म होया। मेरे पिता जी दा नांऽ श्री मदन लाल पापा, माता जी दा नांऽ श्रीमती सुनीता गुप्ता और मेरी धर्म पत्नी दा नांऽ मीनू गुप्ता। और बाकी तुसें बड़ा अच्छा इक आखेआ कि सारे कोला पैह्लें अपना जन्म स्थली। जी। जि'यां साढ़ी जन्म स्थली देवका नगरी ते देवका तट ऐ, उ'आं गै साढ़े प्रांत दे विच बड़ा अच्छा तुसें आखेआ कि जिस माध्यम कन्नै अज्ज अस इत्थै बैठे न, थुआढ़े पेज दे माध्यम कन्नै मिगी बड़ी खुशी होई ऐ कि अपना जेह्का मूल ऐ, ओह् व्यक्ति गी जिंदगी कदें नहीं भुल्लना चाहिदा। जि'यां आदमी अपने मां प्यो नहीं कदें भुलदे, अपने गुरुजन नहीं भुलदे, अपने जीवन दा संघर्ष नहीं भुलदा, इ'यां गै व्यक्ति बड़ी दूर बी चली जा। साढ़े केईं आने आह्ले युवक बाहर सर्विस देआ करदे न, बड़े बड़े बड्डे बड्डे पदें पर कम्म करा दे, असेंगी खुशी ऐ। हून बी साढ़े केईं बच्चे बड़े अच्छे उत्तीर्ण होए न, पर हां, मूल अपना जेह्का ऐ, क्योंकि डोगरी साढ़ी मातृभाशा ऐ। क्या बात। और एह् साढ़े प्रांत बिच असेंगी गर्व होना चाहिदा कि अस डोगरे। एह् बाद दी गल्ल ऐ कि तुस आखने कि मेरा नांऽ पंकज महाजन ऐ। कोई महाजन होवै, कोई ब्राह्मण होवै, कोई शूद्र होवै, कोई वैश्य होवै, कोई राजपूत होवै, कोई खत्तरी होवै, एह् बाद च न। जि'यां अस हिंदुस्तानी न, उ'आं गै अस इस डोगरा प्रदेश दे डोगरे नागरिक न। में थुआढ़ा इस पेज गी, ईश्वर करै तुस बड़ी बुलंदियें गी छूहो और थुआढ़ा मैसेज एह् जेह्का पूरे भारत वर्ष बिच बहुत अच्छे इक अच्छे प्रभाव कन्नै, अच्छे वे कन्नै जा। और जिन्ने बी साढ़े डोगरे न, जेह्के बाहर कल गी सैटल बी होई दे न, जी। उ'नें बी इक खुशी होवै, ओह् कल गी अपने आने आह्ली पीढ़ी गी दस्सन, जेह्की कल गी बाहर पीढ़ी ऐ, कि नेईं, साढ़ी बोल्ली ते इ'यै। क्या बात, क्या बात। एह्दे लेई तुसेंगी बड़ी-बड़ी बधाई और आने आह्ले जीवन लेई थुआढ़े ते थुआढ़ी पूरी टीम गी बहुत-बहुत शुभकामनाएं मेरी तरफ दा। क्या बात है, और क्या बेहतरीन तरीके दे कन्नै तुसें जेह्ड़ा ऐ अपनी गल्ल गी रक्खेआ। पैह्ले सवाल दा जिसलै तुसें जवाब दित्ता, ओह्दे बिच गै साढ़े पेज दा जेह्ड़ा ऐ, में आखना कि बड़ा मान बधाया। और पंकज जी, में भी गर्व करना इस चीज उप्पर, और साढ़े पेज दा इक-इक मैंबर जेह्ड़ा गर्व करदा ऐ कि तुंदी जेहियां जेह्ड़ियां प्रतिभाशाली शख्सियतां न, जिंदे अंदर इन्नी सोच ऐ अपनी भाशा दे प्रति, अपने देश दे प्रति, अपने प्रदेश दे प्रति, खासे तौर दे उप्पर में आखना कि समाज दे प्रति, ऐसे युवा लोकें दी इसलै समाज दे बिच बड़ी जरूरत ऐ। समाज सेवा करना, अज्ज में आखना कि हर युवा जेह्ड़ा साढ़ा भ्राऽ ऐ, ओह्दे अंदर एह् ऐसी सोच होई जा, ते में समझना कि साढ़ा समाज जेह्ड़ा ऐ, ओह् अग्गें तरक्की करी सकदा, साढ़ा देश जेह्ड़ा ऐ, ओह् इक बेहतरीन तरीके दे कन्नै जेह्ड़ा ऐ, अज्ज बी बुलंदियां छूहा करदा ऐ, लेकिन ओह्दे बिच साढ़ी बी इक मजबूत इत्थै हिस्सेदारी होई सकदी ऐ। तां तुसें सनाया कि तुं'दा जन्म जेह्ड़ा ऐ, ओह् डुग्गर प्रदेश दे उधमपुर शैह्‌रे दे बिच होआ, देवका नगरी, जेह्ड़ी कि इसलै में आखना कि प्रसिद्ध ऐ, विश्व प्रसिद्ध ऐ, उत्थै तुं'दा जन्म होआ। और तुं'दे पिता जी दा नांऽ श्री मदन लाल बाबा जी और तुं'दियां माता जी श्रीमती सुनीता गुप्ता जी। अगर ओह् साढ़ा एह् लाइव और टकोह्दा कार्यक्रम दिक्खा करदे न, ते सारे कोला पैह्ले में उ'नेंगी नमस्कार करना और उ'नेंगी मुबारक दिन्ना कि क्या बेहतरीन संस्कार तुसें अपने सुपुत्र गी दित्ते दे न, जिंदा सदुपयोग करियै अज्ज देश हित दे बिच और लोक हित दे बिच उं'दा जेह्ड़ा ऐ इक बेहतरीन तरीके दे कन्नै सदुपयोग करा करदे न पंकज महाजन साहब, और लोक हित दे बिच अपना कर्तव्य नभा करदे न। एह्दे लेई अस तुं'दा मता-मता धन्नवाद बी करने आं और ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर तुं'दा मता-मता स्वागत बी करने आं। ते ओह्दे कन्नै गै अस स्वागत करने आं हून तुं'दी धर्म पत्नी, जीवन संगनी, अर्धांगिनी। में समझी सकना कि हर इंसान दे जीवन दे बिच धर्म पत्नी दा इक बड़ा मुक्ख स्थान होंदा ऐ और हर इक सफल इंसान दे पिच्छे ओह्दी अर्धांगिनी जेह्ड़ी ऐ, ओह् इक बड़ा बड्डा किरदार नभांदी ऐ। अज्ज अगर तुस समाज सेवा करा करदे ओ, ते अस समझी सकने आं कि ओह्दे पिच्छे श्रीमती मीनू गुप्ता जी दा बड़ा बड्डा सैह्योग ऐ। और अस आशा करने आं मीनू जी कि तुस इस्सै तरीके दे कन्नै अगड़े बी पंकज होरें गी इस्सै तरीके दे कन्नै प्रोत्साहित करगियां, क्योंकि इंदी समाज सेवा दी लोक हित दे बिच बड़ी मती जरूरत ऐ। ते इस्सै तरीके दे कन्नै तुस इ'नेंगी प्रोत्साहित करियै इ'नेंगी इक बेहतरीन कर्तव्य नभाने दे बिच सैह्योग करगियां। तुं'दा मता-मता स्वागत, मता-मता सत्कार करदा ऐ ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। तां पंकज जी, एह् हा पैह्ला सवाल। और हून अस दूए सवाल आह्ले पासै रुख करचै ते ओह्दे बिच आई जंदा ऐ योग्यता, शिक्षा, योग्यता और इंसान दा भविष्य निर्माण होंदा ऐ शिक्षा दे आधार दे उप्पर। अस जानना चाह्न्ने आं कि पंकज महाजन जी दा शिक्षा दा स्तर कुत्थुआं दा शुरू होआ, कुस स्कूलै दे बिच तुसें पैह्ली दी शिक्षा हासल कीती, जित्थै तुं'दा पैह्ली दा दाखला होआ, और में आखना कि पग-पग करियै, पड़ाऽ-पड़ाऽ करियै तुसें कुत्थै तक्कर और कुत्थुआं-कुत्थुआं शिक्षा हासल कीती, जरूर साढ़े दर्शकें कन्नै सांझी करो। संदीप जी, सारे कोला पैह्लें में अपने पूरे परिवार गी, क्योंकि में जिस परिवार दा ना, ओह् संयुक्त परिवार ऐ। जी। अज्ज दे समें दे बिच केईं घर ऐसे न जित्थै कुतै चाचा निं होंदा, जी। जित्थै कुतै मासी निं होंदी, ते केईं घर न कुतै बुआ निं होंदी, कुतै ताया निं होंदा, और रिश्ते दा अभाव ऐ, और ओह् सारें कोला बड्डी शिक्षा दा अभाव ऐ। क्या बात। क्योंकि एह् जेह्के संयुक्त परिवार न, एह् व्यक्ति दा सारें कोला पैह्लें बड्डा स्कूल ऐ। मेरी पैह्ली शिक्षा उस्सै संयुक्त परिवार दे बिच, क्या बात है। उस्सै लालन पोशन दे बिच, जिस घर दे बिच ताया, ताई, चाचा, चाची, ईश्वर दी दया कन्नै दो-दो बड्डी भैनां, इक बड्डा भ्राऽ। क्यों? संयुक्त परिवार ऐ ते ओह्दे बिच फिर एह् निं होंदा, एह् मेरा सक्का ते एह् मेरा पराया। बिल्कुल सर। जिस व्यक्ति गी अपने दादा दादी कोला, हून साढ़े दादा जी दा देहांत बड़े बचपन दा होए दा, असें केह् दिक्खेआ, साढ़े पिता जी ने बड़ा धुंधला दिक्खेआ। क्या बात। पर साढ़े दादा जी दे जेह्के ब्रदर हे, असें उ'नेंगी दिक्खे दा, ओह् घर, उस्सै घर दिक्खे दा, ते साढ़े लेई ते साढ़े दादा जी ऐ हे। इस्सै करी सारें कोला पैह्लें जेह्का संस्कार केंद्र ऐ, ओह् साढ़ा अपना परिवार, संयुक्त परिवार। अज्ज दी समें दे जेह्के बड़े बड्डी इक विडंबना ऐ कि में कल्ले रौह्ना जी, में बक्ख होना जी। एह् जेह्की संस्कृति आई साढ़े इत्थै, एह् बड़ी इक मलीन ऐ। पर में बड़ा खुशनसीब ऐ कि अस अज्ज बी उस संयुक्त परिवार च रौह्ने और ईश्वर दी कृपा कन्नै अस उस परिवार च रौह्ने। दूजा, अस संस्कार केंद्र आर्य समाज स्कूल च साढ़ी जेह्की प्राथमिकी शिक्षा होई दी, 10वीं कक्षा तक उत्थै पढ़े। ओह्दे बाद उधमपुर दे बिच happy model higher secondary school च असें कामर्स दे बिच में अपना 12वीं अपनी कीती। और ओह्दे बाद ग्रेजुएशन में अपनी उधमपुर boys degree college, university of Jammu related अंडर जेह्का रजिस्टर, ओह्दे अंदर कीती। फिर 2-3 साल वैसा इ'यां समें रेहा कि कुछ समें दा अभाव हा, कुछ जिम्मेवारियें दा हा, पर हां, ओह्दे बाद जेह्का इंडियन बैंकिंग पर्सोनल सिलेक्शन ऐ, एह् जेह्का आईबीपीएस दा बैंकिंग दा पेपर होंदा जी, ओह् में 2010 बिच क्रैक कीता। एह् अपना मेरा शिक्षा ऐ। क्या बात है। और दूई मेरी शिक्षा ऐ जेह्के में अपने स्वयंसेवक होने दे नाते अपना प्राथमिक वर्ष, ओह्दे च प्रथम वर्ष, द्वितीय वर्ष और श्रेष्ठ तृतीय वर्ष होंदा, ओह् नागपुर च ही होंदा आरएसएस दे नाते। ओह् बी में जीवन च सारे वर्क कीते न और में अपने आप गी सौभाग्यशाली समझना। और एह्दा सौभाग्य बी ऐ कि साढ़े घर दे बिच मेरे बड्डे पिता जी ते मेरा बड्डा भ्राऽ, ओह् बी तृतीय वर्ष शिक्षित न। क्या बात। में ऐसे परिवार दा अगर आना ते में अपने आप गी सौभाग्यशाली समझना। बाकी शिक्षा दा जेह्का ऐ, व्यक्तिगत शिक्षा होई कि में बीकॉम ऐ जां में आईबीपीएस दा निकला, पर हां, जेह्की मेरी असली शिक्षा ऐ, ओह् सारें कोला बड्डी सर्वप्रथम अपना परिवार, ओह्दे बाद साढ़ा संगठन जेह्का राष्ट्री स्वयंसेवक संघ, ओह्दे बिच साढ़ी शिक्षा। क्या बात है, अद्भुत। और में आखना कि बेबाक तरीके दे कन्नै हर गल्ल गी रखना, एह् तुंदी इक बेहतरीन शैली बी ऐ, जिसी अस अज्ज अपने दर्शकें दे कन्नै सांझी करा करने आं। और किन्ना बेहतरीन अंदाज ऐ गल्ल करने दा, और गल्ल करने दा अंदाज उस बेल्लै होंदा जिसलै परिवार दे बिच इक बेहतरीन संस्कार इंसान ने जेह्ड़े न ओह् अर्जित कीते दे होन। और किस तरीके दे कन्नै आखेआ कि मेरा प्रथम, पैह्ला विद्यालय जेह्ड़ा ऐ ओह् मेरा परिवार ऐ, क्योंकि संयुक्त परिवार ऐ। और बड़े बेहतरीन अक्खर जेह्ड़े न ओह् पंकज होरें आखे न कि अज्ज रिश्तें दा अभाव होआ करदा ऐ। और पंकज जी, एह्दे पर असें अगली गल्ल करनी ऐ बड़े विस्तार दे कन्नै इ'नें रिश्तें दे उप्पर। ते पैह्ले विद्यालय थमां दा गै शुरू कीता उ'नें कि मेरा पैह्ला विद्यालय मेरा संयुक्त परिवार, जित्थुआं दा इक शिक्षा दा स्तर मेरा शुरू होया, ओह्दे बाद आर्य समाज स्कूल ते ओह्दे बाद happy model higher secondary Udhampur, degree college Udhampur, और बैंकिंग दे बिच बी जाइयै अपना इक बेहतरीन ज्ञान अर्जित करने दा कार्य जेह्ड़ा ऐ ओह् पंकज होरें कीते दा ऐ। ते ओह्दे बाद दा ते में आखना कि इक बड़ा बड्डा आधार जेह्ड़ा ऐ ओह् इ'नेंगी मिलेआ, ओह् ऐ राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, जेह्दे बिच जाइयै इक जीवन दा निर्माण जेह्ड़ा ऐ इ'नें कीता। अनुशासन केह् होंदा ऐ ओह् सिक्खेआ, और अज्ज समाज सेवा दे राहें जेह्ड़ा ऐ नमीं पीढ़ी गी जेह्ड़ा ऐ ओह् सखा करदे न। पंकज जी, आरएसएस दे बिच कुस बरेसा दे बिच जाने दा तुसेंगी मौका मिलेआ, कुस उमरी दे बिच तुसेंगी जाने दा मौका मिलेआ? क्योंकि असें जिसलै तुंदे कन्नै परिचय कीता जां तुंदे कल्ला दा तुंदा विवरण लेआ, उत्थुआं दा बाल्यकाल जेह्ड़ा हा तुसें दस्से दा हा। अस चाहगे कि ओह् बरेस जेह्ड़ी ऐ ओह् अपनी आयु जिसलै तुसें राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ज्वाइन कीता ते ओह् तुस जरूर सांझी करो साढ़े दर्शकें कन्नै। मिगी बड़ी खुशी होग सनांदे, और में बड़ा इक खुशनसीब अपने आप गी समझना कि में उस परिवार दा आं जिसलै साढ़ा संगठन संघर्षशील हा। जी। 1984-85, मेरा 85 जन्म होए दा। ते खैर, जिसलै होश संभाली होग ते व्यक्ति 4-5 साल दा ही होंदा। जी। समझी लैओ, अस 4-5 साल दे गै संघ जान लगे होगे। क्या बात। जिंदे परिवार च ही संघ होग, साढ़े बड्डे पिता जी सरकारी जॉब करदे हे। जी। और सरकारी जॉब करदे, ओह् संघ दा कम्म भी करदे हे। और उस समें दे विच, उस भीषण परिस्थितियें दे विच, जित्थै शेख अब्दुल्ला दी गौरमेंट, जी। जित्थै इंदी कश्मीरी हुक्मरानें दी गौरमेंट ही, और ओह्दे च राष्ट्रीय स्वयंसेवक संघ विच कम्म करना इक सरकारी मुलाजम ने, और ओह् जिस जटिलता कन्नै अगर उ'नें कम्म कीता दा होग, अस अपने आप गी खुशनसीब समझने कि ऐसे आदर्श साढ़े बड्डे पापा जी, असें उं'दे सानिध्य दे बिच संघ दी पूरी शिक्षा लेई जां संघ गी सिक्खेआ, संघ गी दिक्खेआ। कोई घर राती बराती रुट्टी खाने आंदा, कोई प्रचारक, प्रचारक जीवन केह् होंदा, फिर आदमी उसी दिखदा। एह् कड़ी दर कड़ी एह् ऐसी चीजां जुड़दियां गेइयां जीवन दे बिच कि ओह् दिक्खने गी मिलेआ और अस इस चीज च अपने आप गी खुशनसीब समझने कि अस इस परिवार च जम्मे और उस परिवार जम्मे जेह्का परिवार इस संगठन दा हिस्सा हा। क्या बात। और बड़े मजे दी गल्ल ऐ कि सायंकाल दी जेह्की शाखा होंदी, जी, ओह्दा बी शाखा दा कोई ऐसा दायित्व निं होगा जेह्का गट्टनायक दा सारे कोला स्टार्ट दा दायित्व होंदा, ओह् बी असें नभाए दा, ते मुक्ख शिक्षक दा दायित्व बी नभाए दा। ते प्रभात शाखा बिच बी वैसा हा कि जीवन दे बिच प्रभात शाखा दे बिच बी गट्टनायक दा कम्म बी कीते दा, ते शारीरिक प्रमुख दा कम्म बी कीते दा, ओह्दे बिच मुक्ख शिक्षक दा कम्म बी कीते दा। और जीवन दी ऐसी ऐसी अनुभूतियां न, असें बड़ा इक साढ़ी दिनचर्या गै जेह्की शाखा कोला शुरू होंदी। क्या बात। और शाम च मिलना, ओह् शाखा कोला गै शुरू होना। एह् अस अपने आप खुशनसीब समझने कि अयोध्या बिच जिसलै राम जन्मभूमि आंदोलन हा, ते साढ़े पिता जी सरकारी नौकर होंदे बी अयोध्या गे। असें फखर ऐ इस चीज दा। क्या बात है, क्या बात है। और ओह् जनून, ओह् खून च होंदा ते ओह् खून बिच अग्गें बी आंदा। बाकी हां, इक गल्ल थुआढ़ी बिल्कुल स्हेई ऐ कि अनुशासन, और उस अनुशासन दे बिच रेहियै समाज, एह् समाज साढ़ा परिवार ऐ। अस जिस जगह रौह्ने, जिन्नी जिम्मेवारी पौंदी, उस जिम्मेवारी गी पूरी ईमानदारी कन्नै निभाना अज्ज दे समें बिच बहुत कठिन ऐ ओह् जिम्मेवारियां निभाना। क्यों? अज्ज अस संघर्षशील निं। बिल्कुल सर। अज्ज साढ़ियां सरकारां, अज्ज तुस शासन करा करदे, पर ओह् समें हा जिसलै संघ दे उप्पर बैन लग्गे, आंदोलन करने हर वक्त, हर 2 म्हीने 4 म्हीने बाद बंद दे आह्वान, हर 2-4 म्हीने दे बाद कोई तुसी बाजार बंद कराना, कोई ना कोई सरकार दियां ऐसियां हिंदुत्व विरोधी नीतियां हियां जेह्दे लेई तुसी संघर्षशील होना गै पेआ। और इस संघर्ष दे बिच जिनें लोकें कुर्बानियां दित्ती दियां, अस बड़े खुशनसीब न कि असें उं'दे सानिध्य दे बिच, उं'दे छत्र छाया दे थल्लै असें कम्म कीता, कम्म सिक्खेआ। और ईश्वर जेह्के अज्ज कोई उप्पर गेदे, उ'नेंगी अपने चरणें, श्री चरणें स्थान देऐ। और बाकी जेह्के हैन, ओह् अज्ज बी कम्म च लग्गे दे, क्योंकि आजीवन कम्म ऐ। जिसलै इक संघ दी कोई प्रतिज्ञा लैंदा, तो ओह् आजीवन लेई, आजीवन कम्म करने दी प्रतिज्ञा लैंदा। ते मिगी बड़ा गर्व ऐ कि में इक प्रतिज्ञित स्वयंसेवक ऐ, और ओह् जीवन दा अनुशासन साढ़े जीवन च बी ऐ। ते अज्ज अस थुआढ़े इत्थै बैठे दे ते एज इक कार्यकर्ता ही बैठे दे। क्या बात, क्या बात है पंकज जी। संघ दे बिच मैं आखना कि अगर मैं अपनी गल्ल करां ते संघ दे बिच जाने कोला दा पैह्ले इंसान गी जेह्ड़ा ऐ ना, संघ दे प्रति पूरा अपने आप गी त्यार करना पौंदा ऐ, क्योंकि संघ दे बिच इक बड़ा बड्डा अनुशासन ऐ। और तुसें सनाया ऐ कि ओह्दे बिच 3 वर्ष दा अपना ज्ञान जेह्ड़ा तुसें साढ़े कन्नै सांझा कीते दा कि प्रथम वर्ष, द्वितीय वर्ष और तृतीय वर्ष दा जेह्ड़ा ऐ तुसें विवरण दित्ते दा हा। मैं जानना चाहगा कि प्रथम वर्ष दे बिच किस तरीके दे कन्नै बच्चें गी शिक्षा जेह्ड़ी ऐ ओह् दित्ती जंदी, केह् केह् कार्य जेह्ड़े न किस तरीके दे कन्नै बंडोए दे होंदे न। राष्ट्रीय स्वयंसेवी संघ ऐ जेह्ड़ा, एह्दे बिच कार्यकर्ताएं गी किस तरीके दे कन्नै जेह्ड़ा ऐ त्यार कीता जंदा ऐ? दिक्खो, संघ जेह्की इक फैक्टरी ऐ जी, और ओह् ऐ व्यक्ति निर्माण दी फैक्टरी। क्या बात। इत्थै ऐसे ऐसे बथेरे कार्यकर्ता न जिनें कोई वर्ग नहीं कीते दा, पर ओह् मूल संघ दा जानदे। जी। हां, कुछ लोक जेह्के समें दिंदे, उ'नेंगी वर्क करने दा अवसर मिलदा। कोई बी व्यक्ति संघ दे बिच प्राथमिक वर्क करी सकदा, क्योंकि ओह् इंट्रोडक्शन कैंप होंदा, उसी आखदे जानकारी लेई, जो संघ गी जाने। जी। पर नेईं, ओह्दे बाद जेह्के प्रथम वर्ष, द्वितीय वर्ष और तृतीय वर्ष होंदे, इक जिम्मेवार स्वयंसेवक जेह्दे कोल कोई दायित्व होऐ, और एह् नगर, जिला, ओह्दे बाद प्रांत, इन्हां दी योजना दे तैह्त एह् होंदे। वर्ग व्यक्तिगत न। में वर्ग कीते, में व्यक्तिगत गेआ। उ'नें मगर जेह्का शिक्षकें समें लाया मेरे उप्पर मिगी त्यार करने, ओह् उं'दी तपस्या। क्या बात। हमेशा अज्ज दा जेह्का अभाव ऐ, अज्ज बच्चे 24 घैंटे मोबाइल च लग्गे दे। जी। मां नौकरी, बब्ब नौकरी। में ते आखदे अच्छा नहीं लगदा, पर कुछ घर ऐसे न जित्थै बच्चे गी पूरा मातृत्व, यानी कि मां दा प्यार बी नहीं मिली सकदा। बिल्कुल सच्चाई। क्यों, जिसलै उ'न्नै स्कूल दा वापस आना, मैडम ने ओह्दा टाइम फिक्स कीता, ओह्दे बाद फ्ही ट्यूशन भेजी ओड़ना, फिर उ'न्नै रातीं घर आना ते फिर मां बी ड्यूटी दा आई दी होंदी। जी। पर हां, में इस्सै गल्ला थुआढ़े नै गल्ल कीती संयुक्त परिवारें दी। उत्थै कोई ना कोई इक ऐसा गार्डियन होग जेह्का उसी संभालदा। जी। ओह्दे कन्नै केह् होंदा, ओह्दे उप्पर कोई निगरानी नहीं होंदी, पर घर जेह्का बैठे दा होऐ ना, उसी बी इक प्रेम दी, मातृत्व दी जरूरत होंदी ऐ। जी। और व्यक्ति दे गुण अवगुण, एह् जि'यां एह् जीवन दे दो हिस्से न। अगर अज्ज अच्छा समें चला करदा ऐ ते लोक उसी अच्छा आखदे, अज्ज बुरा चले करदा ते लोक उसी बुरा आखदे। वैसा ही एह् पल बदलदे गै कम्म होई जंदा। अज्ज साढ़े जेह्के बाल्यकाल दा गै जेह्के 8मीं, 10मीं, 11मीं, 12मीं पढ़दे जेह्के जागत न, ओह् घर हिंदी नहीं बोलदे, हिंदी बोले, पंजाबी बोले, डोगरी बोलने च शर्म आंदी। सच्चाई। मां प्यो कन्नै बड़ा हैल्दी रिलेशन नहीं ऐ, जिसी आखदे ना, एह् इक बड़ा गुढ़े दा संबंध ऐ। दोस्तें कन्नै ज्यादा ऐ। ओह् क्यों? उ'ऐ उसी उस नशे दी तरफ लेई जंदा, उ'ऐ उसी उस गर्त दी तरफ लेई जंदा। पर एह् जेह्के संघ स्थान न, एह् संघ स्थान इक योग स्थान न, इक शिक्षा संस्थान न अपने आप दे विच। संघ दे विच तुसें बथेरे देशभक्ति दे गीत सखाए जंदे। क्या बात। अज्ज व्यक्ति कन्न विच हैडफोन ला दा, भाएं दा बब्ब मरी जा, में ते आखना, ओह् करलाइयै मरदा रौह्ग, उन्नै आखना लग्गे दा हैडफोन, कोई गल्ल नहीं, पर नेईं, उसी ठाकने आह्ला कोई इक व्यक्ति चाहिदा। मेरे शब्द होई सकदा केईं बच्चें गी अजकल लग्गै कि नेईं भाई, इ'न्नै आखेआ कि बब्ब मरी गेआ फलां। मेरा आखने दा इक एग्जाम्पल देआ ना कि अगर उसी कोई पुकारदा बी रौह्ग ना, उसी ओह् पीड़ा ही नहीं, कन्न च लग्गे दा। और हां, दो चीजां न, जिसलै व्यक्ति कुछ सोचदा, ओह्दे मनै जेह्का विचार आ दा होंदा ना, जे सुना दा, उ'ऐ विचार ओह्दे विच, ओह्दी चित्र छाया बनदी। अगर ओह् अच्छा गीत गा दा होग ना, कोई देश प्रेम दा, कोई जज्बे दा, कोई माता दी माला फेरा दा होग, कोई शिवजी महाराज दा, कोई महामृत्युंजय दा पाठ करा दा होग, ओह्दा रोम रोम उस साइड जाना। अगर ओह् उस वैश्विक जेह्का पाश्चात्य संस्कृति तरफ जा दा होग, ओह्दा ध्यान ओह्दी तरफ जाना। पर एह् संस्कार, सामूहिक घर पूजन होना चाहिदा, सामूहिक घर आरती होनी चाहिदी, सामूहिक घर भोजन होना चाहिदा। एह्दे कन्नै गै जेह्का साढ़ा समाज, साढ़े अज्ज दी जेह्की नमीं पीढ़ी ऐ, एह्दा स्हेई विकास होई सकदा। क्योंकि में अज्ज दिक्खना कि इक छोटा बच्चा 9मीं पढ़दा, उन्नै बस्ते च पा दा फोन ते जा दा, ते कुड़ियां कन्नै ही लग्गे दा फोन, ध्यान भाएं गड्डी जिल्ली जा पिच्छों। और मां प्यो दा कोई कंट्रोल नहीं, ट्यूशन दे नाम उप्पर कोई कुतै जा, कोई कुतै जा दा। मन्नेआ अज्ज वैश्विक स्तर उप्पर अज्ज पैसे न लोकें कोल, पैह्ले बी ऐसा स्तर ऐ हा, लोक पैह्ले बी ट्यूशन पढ़दे, लोक पैह्ले बी, अस बी प्राइवेट स्कूल पढ़े दे, आर्य समाज इक प्राइवेट यूनिट हा, बिल्कुल। हैप्पी मॉडल इक प्राइवेट यूनिट हा। साढ़े घरै आह्ले, कोई कुसै दा घरै आह्ला पिच्छे नहीं रखदा अपने बच्चे गी शिक्षा देने। पर हां, शिक्षा दा अज्ज अभाव ऐ। अज्ज साढ़े बच्चे जेह्के पाश्चात्य उस स्तर उप्पर जाए करदे। एह् छोटे छोटे संस्कार केंद्र होंदे, जि'यां में तुसें आखेआ, घर ऐ इक संस्कार केंद्र, फिर ओह् बाहर जा खेलग, जिसलै उस ओह् धरती माता दे बिच लोट पोट होइयै खेलग, उत्थै योग करग, उत्थै आसन करग, उत्थै प्राणायाम करग, ओह्दे बाद उत्थै कोई जोशीले खेल खेलग। अज्ज बच्चें गी मल्ल युद्ध कराना होऐ, कुसै दी नाड़ियां खिसकी दियां होन, कुसै दी लत्त खिसकी दी होऐ, कुसै किश होऐ, कुछ बच्चे सिलेक्ट न जेह्के कंपटीशन लेई सिर्फ जंदे न। बट एह् रेगुलर जीवन दी इक शैली ऐ। एह् खेल, एह्दे कन्नै केह् होंदा, खेल भावना दे कन्नै इक जित्तने दी भावना होंदी। अज्ज बच्चे न, तुस केईं ऐसे न, कालेज पुज्जे होंदे, बट ओह् 10 लोकें गी फेस नहीं करी सकदे, बट ओह् बाहर इंटरव्यू देने जांदे, जाई नहीं सकदे। एह् इत्थुआं गै शिक्षा शुरू होंदी ऐ। एह् बी शिक्षण दे इक केंद्र न। और एह्दा अभाव होने दी बजह ने अज्ज समाज गर्त दी तरफ जाए करदा। अज्ज केह्ड़ा बच्चा ऐ जिसी घर सुभाषित सनाए जंदे? सुभाषित होई गे साढ़े श्लोक, कोई महाभारत दे श्लोक होई गे, कोई उपनिषद दे कोई श्लोक होई गे, कोई आर्य समाजी कोई शास्त्रार्थ होई गे, जि'यां अस गायत्री मंत्र करने। जी, बिल्कुल। वैसे जीवन शैली दे विच अज्ज असें सोचना चाहिदा, विचार करना चाहिदा अपनी अंतरात्मा। में ते आखना थुआढ़े इस चैनल दे माध्यम ने जिन्ने मां प्यो दिक्खा दे, थोह्ड़ा अपने जीवन च बदलाव करो, थोह्ड़ा इस पैसे दी तरफ जाना बंद करो और अपने परिवार गी दिक्खो। अस दिक्खने जिसलै बच्चा जंदा उठी, मां प्यो कल्ले होंदे, फिर ओह् बाद च सोचदा, कि केह् होएआ, मेरे कन्नै केह् होएआ, परमात्मा ने केह् कीता? परमात्मा ने निं कीता। कुछ चीजां असें तय करनियां पौनियां, कुछ मानदंड, कुछ मापदंड तय करने पौने असें। क्या बात है, बिल्कुल। एह् चीज। पंकज जी, मैं आखना कि इक ओह् सोच, जेह्ड़ी कि सोच इक स्वयं सेवक दे अंदर होंदी ऐ, ओह् सोच तुस अज्ज सांझी करा करदे ओ साढ़े दर्शकें दे कन्नै कि बच्चे दा निर्माण गै जेह्ड़ा ऐ, ओह् बच्चे गी इक कर्तव्य सखांदा ऐ कि समाज दे प्रति, देश दे प्रति साढ़े केह् कर्तव्य न। और राष्ट्रीय स्वयं सेवक संघ ऐ जेह्ड़ा, ओह्दे बिच इक बेहतरीन बच्चे दा भविष्य निर्माण होंदा ऐ, जि'यां कि अज्ज दिक्खा करने आं। और बच्चा जेह्ड़ा ऐ, शारीरिक तौर दे उप्पर बी, जि'यां तुसें गल्ल कीती कि किश उद्यमी खेढ जेह्ड़े न, उत्थै खढाए जंदे न, बच्चे गी इक उद्यमी बनाया जंदा ऐ, उसी बच्चे गी प्रातः काल उट्ठने दा जेह्ड़ा ऐ, इक बेहतरीन तरीका सखाया जंदा ऐ कि बडलै असें किन्ने बजे उट्ठना ऐ, शामीं गी असें किन्ने बजे सौना ऐ, साढ़ी दिनचर्या केह् होनी ऐ। बच्चा जेह्ड़ा ऐ, ओह् तनाव मुक्त होंदा ऐ। जेह्ड़ा तनाव मुक्त होग, उसी जीवन दे प्रति और समाज दे प्रति जेह्ड़ा ऐ, इक बेहतरीन सोच होनी ऐ। जेह्ड़ा तनावग्रस्त होग, एह् तुसें बड़ा इक, मैं आखना कि जेह्ड़ा एह् इक बेहतरीन सनेहा दित्ता, क्योंकि साढ़े कार्यक्रम दा जेह्ड़ा मकसद ऐ, ओह् ऐ कि आई दी शख्सियत दे राहें अस अपने दर्शकें तक्कर दा इक सनेहा पजाचै। और तुसें दस्सेआ ऐ कि संघ दे बिच जाइयै इक तनावग्रस्त बच्चा जेह्ड़ा ऐ, ओह् तनाव कोला दा मुक्त होई सकदा ऐ, शारीरिक तौर दे उप्पर बी मजबूत होई सकदा ऐ और मानसिक तौर दे उप्पर बी ओह् मजबूत होई सकदा ऐ। जि'यां कि तुसें अपना संघर्ष जिसलै खंगालियै दर्शकें दे समक्ष रक्खेआ, ते मैं सारे दिक्खने आह्ले जिन्ने बी अभिभावक दिक्खा करदे न, कि एह् ते इक संगठन दी गल्ल ऐ, लेकिन संगठित असेंगी घरै दे बिच बेहियै बी होना पौना ऐ। अस जिसलै घरै दे बिच बी संयुक्त निं होगे, किट्ठे निं होगे, अपने बच्चें गी समां निं देगे, जि'यां कि पंकज होरें आखेआ ऐ। पंकज जी, क्या बात ऐ तुं'दे, जे युवा, मैं आखना कि समाज सेवकें दे उप्पर और नवयुवकें दे उप्पर असेंगी बी गर्व होंदा ऐ। साढ़ा इक इक मैंबर जेह्ड़ा ऐ, गर्व करदा ऐ, जिं'दे राहें ऐसे स्नेह जेह्ड़े न, दर्शकें तक्कर पुजदे न। अपने बच्चे गी समां देना जेह्ड़ा ऐ, ओह् निश्चित करो कि असें अपने बच्चे गी समां देना ऐ। अज्ज दुनिया जेह्ड़ी ऐ, बड़ी तेजी दे कन्नै दौड़ा करदी ऐ। हर इंसान जेह्ड़ा ऐ, रफ्तार पकड़ी चुके दा ऐ। हर बेल्लै इंसान दे अंदर इक्कै चीज बैठी दी ऐ कि मैं जेह्ड़ी ऐ, उन्नति करनी ऐ। लेकिन उस उन्नति दे बिच साढ़ा कुछ परिवार दे बिच ऐसा नहीं होई जा कि साढ़ा परिवार जेह्ड़ा ऐ, ओह् छुट्टी जा साढ़े कोला दा। बच्चे जेह्ड़े न, ओह् इक अलग किस्म दा जेह्ड़ा ऐ, इक, मैं आखना कि सोच जेह्ड़ी अपने मनै दे बिच पाली लैन, जेह्ड़ी सोच दे कन्नै इक परिवार बिखरदे न, ऐसी सोच जेह्ड़ी ऐ, ओह् बच्चें दे बिच आई जा। ऐसा नहीं होऐ। एह्दे लेई कम से कम अपने बच्चें दे कन्नै इक समां जेह्ड़ा ऐ, ओह् गुजारना बड़ा लाजमी ऐ, जि'यां कि पंकज होरें सनाया। पंकज जी, एह् ते संघ दी गल्ल होई और कुछ परिवारें दे उप्पर जेह्ड़ा कि तुसें इक बेहतरीन सनेहा दित्ता ऐ कि परिवार किस तरीके दा होना लोड़चदा ऐ। हून अस एह् जानना चाह्न्ने आं कि इसलै मौजूदा दौर दे बिच तुस उधमपुर दे बिच आखो जां डुग्गर प्रदेश दे बिच आखो, समाज सेवा दे राहें लोक हित दे बिच अपना कर्तव्य नभाऽ करदे ओ, लेकिन समाज सेवा दे कन्नै परिवार चलाना जेह्ड़ा ऐ, ओह् बड़ा मुश्कल होंदा ऐ। युवा पीढ़ी अज्ज कारोबार तलाशदी ऐ, युवा पीढ़ी समाज सेवा दी सोच गै मनै दे बिच नेईं रखदी ऐ, लेकिन तुसें समाज सेवा गी पूरी, मैं आखना कि तवज्जो और पूरी शिद्दत दे कन्नै अपना समां देआ करदे ओ, लेकिन किस कारोबार दे कन्नै तुस अपने परिवार दा पालन पोषण करा करदे ओ, जरूर साढ़े दर्शकें दे कन्नै सांझा करो। मैं पैह्लें तुसें इक चीज सनाना, संघ कोई इक योगशाला नहीं है। मैं तुसें दोबारा आखना कि संघ इक व्यक्ति निर्माण दी फैक्ट्री है। क्या बात। अज्ज मेरे कोल जरूरत दे अगर चार जोड़े न, अगर ओह् साल इक चली सकदे, में छे लैने दी जरूरत नहीं है, मेरा खर्चा आपूं घटेगा। क्या बात। संघ दे जिसलै तुस इक प्रचारक गी दिखदे ना, इक व्यक्ति जीवन च इक अपनी पढ़ाई पूरी करियै कि भाई में मास्टर्स करी बैठा, ओह्दे बाद घर छड्डना, केह्दे लेई? समाज लेई। समाज दे लेई। अपने हिंदुस्तान दे लेई, अपने देश लेई, अपने हिंदू समाज लेई। और हिंदू समाज गी संगठन करने लेई घर-बार छोड़ना और घर-बार छड्डियै बाहर रौह्ना। कुसै दूए प्रदेश च जिम्मेवारी मिलग, उत्थै जाना, अपने कपड़े आपूं धोने, अपना खाना कुसै दे घर जाइयै खाना। क्या बात। होई सकदा कुतै अज्ज मिगी संदीप होरें सद्देआ ते शामीं संदीप होरें सदा भुल्ली गै गे होन। जी, बिल्कुल। ते फाका बी कट्टना पड़ी सकदा। क्या बात है। दिक्खो, जीवन दे बिच प्रचारक जेह्के संघ दे निकलदे न, ओह् कोई साधुएं कोला घट्ट नेईं। ओह् व्यक्तिगत जेह्के दिक्खो तुस, जिसलै उं'दी जीवन शैली दिक्खो, जीवन च दिनचर्या दिक्खो, उं'दा अध्ययन दिक्खो, ओह् साधुएं कोला घट्ट नेईं हैन। उं'दा इक लक्ष्य ऐ कि इस भारत भूमि गी, इस हिंदू राष्ट्र गी परम वैभव तक बढ़ाना। उस लक्ष्य दे उप्पर ओह् लग्गे दे। क्या बात। इक्को लक्ष्य ऐ, उस हिंदू राष्ट्र गी, इस भारत माता गी परम वैभव उप्पर पजाना। उस्सै लक्ष्य उप्पर ओह् कम्म करै करदे। तुस गल्ल करने कि भाई एह् कि'यां चलदा? जरूरत कोला ज्यादा चीजां रक्खने कन्नै अभाव ऐ। बाकी तुस अगर मेह्नत करो, थोह्ड़े कम्म कन्नै थुआढ़ा ईश्वर दे कन्नै अच्छा घर चली जंदा। हां, जेह्की एह् देखो देखी दा समाज दा अज्ज दा सिस्टम ऐ। जी। हून कुसै दा स्कूल ऐ, ओह्दी फीस 1000 ऐ, ते कुसै दा स्कूल ऐ, ओह्दी 500 ऐ। लेकिन मिलनी पढ़ाई ऐ। दोनों शिक्षा दे केंद्र न। बिल्कुल। दोनों जगह शिक्षक न, बट जेह्की एरिस्टोक्रेसी, एह् जेह्की माइंड च ऐ, पैसे कन्नै एरिस्टोक्रेसी नहीं होंदी। इत्थै ऐसे ऐसे भामाशाह होए जि'नें सब किश लटाई ओड़ेआ अपने देश राष्ट्र लेई, उ'नें अपने खजाने खोली ओड़े कि भाई कोई गल्ल नहीं, फिर कमाई लैगे, जिंदगी रेही, एह् राष्ट्र बचग ते असें बचना, नेईं होग ते नेईं बचना। क्या बात। ऐसे ऐसे लोक न जेह्के इक हत्थ कन्नै दिंदे, दूए हत्थ गी पता ही नहीं होंदा। सच्च ऐ। अज्ज दा ते जीवन ऐ, इक केला पड़कांदा ते फोटो खिच्चो पैह्लें। मानसिकता ऐ। एह् मानसिकता गलत ऐ, और एह् गलत मानसिकता व्यक्तिगत जीवन च अगर उतरी जाग, एह् उस व्यक्ति गी पर्सनली गर्त उप्पर लेई जाग। क्या बात। इक संस्कृत दा श्लोक ऐ, और एह् में 2009 बिच संघ दे बिच प्रथम वर्ष च साढ़ा सुभाषित हा, "येषां न विद्या न तपो न दानं, ज्ञानं न शीलं न गुणो न धर्म, ये मृत्यु लोके भुवि भारभूता, मनुष्य रूपेण मृगश्चरन्ति।" क्या बात, क्या बात है। मैं एह्दा भावार्थ एह् ऐ, शिक्षा दे अभाव दे बिना कोई पढ़ियै बी अगर उसी अपनाई नेईं लै, ओह् इक बकरी आंगर गै जेह्ड़ी चरा दी ना, ओह्दे अंदर। शिक्षण ग्रहण कर, उसी अपने आप दे अंदर अपनाना। अस इक दूए दी मदद करना, ओह् प्रचलन नहीं रेहा ना, ओह् पद्धतियां नहीं रेहियां मन दे बिच, ओह् म्हल्ले नहीं रेह्। पैह्लें म्हल्ले होंदे हे, हून कालोनियां बनी। बिल्कुल। ओह् जिन्ने जिन्ने दरवाजे बड्डे होए करदे न, ओह् दिलै दे दरवाजे बी उन्ने दूर होए करदे न। एह् व्यक्तिगत चीजां न। जीवन दे बिच संघ लोक आखदे कि भाई राजनीति करदा फलाना, कोई नहीं करदा। अंदर उतरियै ते दिक्खो इस संगठन दे बिच। राजनीति अपनी जगह, और एह् सामाजिक संगठन ऐ, हिंदुएं दा संगठन ऐ, हिंदू समाज दा संगठन ऐ। हिंदू समाज केह्, हून इत्थै धर्म दी परिभाशा बी निं पैह्लें पता। धर्म ते सनातन, हिंदू कोई धर्म नहीं है, हिंदू इक संस्कृति है। माननीय सरसंघ चालक जी ने आखेआ हा कि हिंदू इक संस्कृति ऐ। एह् गलत नहीं आखे दा, उ'नें बिल्कुल ठीक आखेआ, क्योंकि जेह्का धर्म ऐ, ओह् सनातन धर्म ऐ। ओह् मुस्लिम धर्म होई सकदा, पर ओह् धर्म नहीं ऐ, ठीक ऐ ना? ईसाई होई सकदा। ओह्दे अग्गें जेह्के थल्ले आए, ओह् पंथ न। हिंदू धर्म दे अग्गें जेह्के निकले, जि'यां साढ़ा सिख समाज ऐ, जैन समाज ऐ, ओह् हिंदू होइयै दूई पूजा पद्धति गी अपनांदे। ओह्दे बाद जेह्के अग्गें शुरू होंदे, कोई राधा स्वामी, कोई डंडी स्वामी, कोई ओके स्वामी, कोई साहिब बंदगी, कोई ओह् जेह्के अग्गें गुरुएं दे अनुयायी, ओह् संप्रदाय न। हिंदू जेह्का अस इस हिंदू राष्ट्र बिच रौह्ने, ओह् इक संस्कृति ऐ। भारत इक हिंदू राष्ट्र है, और अस इसी कोई धर्म दे आधार उप्पर नहीं आखे करने, साढ़ी संस्कृति दे आधार उप्पर। हां, जरूरत दे स्हाब कन्नै समें बदला दा। पैह्ले लोक ताजमहल दिखदे हे, अज्ज लोक साढ़े पुरानी चीजां दिक्खे करदे। समें दी बहार ऐ। जिसलै व्यक्ति गी समां अगर गर्व होना चाहिदा, में ते आखना जीवन दे बिच हर व्यक्ति ने समें कड्ढियै भारत दर्शन लेई जाना चाहिदा। घर वाले छुट्टियां जिसलै होंदियां, दूजी स्टेट च जाओ, फिर ओह् गल्ल आंदी ना, हां जी, गुजर बसर कि'यां करना? गुजर बसर अस जदूं निक्के होंदे हे ते हां जी, सैकंड क्लास च जाना। अज्ज एसी च जाया करदे न लोक, अज्ज बाय एयर जाया करदे न लोक। अपने स्हाब कन्नै जाओ, अपने परिवार गी समें देओ, भारत दर्शन करो और भारत दर्शन दी दिक्खियै भारत दी संस्कृति दिक्खो। इत्थै हर म्हल्ले दे छोड़ियै हर 30 किलोमीटर दे बाद बोली चेंज होई जंदी ऐ। ऐसा ते साढ़ा भारत ऐ, एह्दी विविधता ऐ। बाकी हां, अस अपने पिता जी कन्नै कारोबार करने आं ते पैह्लें उं'दा मिट्टी तेल दा कारोबार हा, हून बर्तन दा, ओह्दे सैह्योग करने। कोई ऐसा गल्ल नेईं। क्या बात है। और मैं आखना कि क्या इक अद्भुत शख्सियत न, हर गल्ल गी करने दा इक बक्खरा गै अंदाज ऐ और उस अंदाज दे बिच बी मैं आखना कि केई किस्म दे रहस्य जेह्ड़े न, ओह् अज्ज उजागर होआ करदे न। केई किस्म दे ज्ञान जेह्के न, मैं आखना कि ओह् नीतिबद्ध ज्ञान जेह्ड़े न, इक विस्तार दे कन्नै पंकज होर जेह्ड़े न, सांझे करा करदे न। और पंकज जी, अज्ज अस दिक्खा करने आं कि एह् सारे दा सारा जेह्ड़ा ऐ, जिन्ने अक्खर तुस सांझे करा करदे ओ, एह् माध्यम बनेआ इ'नें अक्खरें दा संग, माध्यम बनेआ तुं'दे इस व्यक्तित्व गी संवारने दे लेई संग। और तुसें जि'यां सनाया कि संग इक विद्यालय, संग इक, मैं आखी सकना कि इक अस बड्डा विद्यालय आखी सकने कि जित्थै पूरे तरीके दे कन्नै बच्चें गी राष्ट्र प्रेम सखाया जंदा ऐ, देश प्रेम सखाया जंदा ऐ, देश दे प्रति अपने मूल कर्तव्य जेह्ड़े न, मुक्ख कर्तव्य जेह्ड़े न, ओह् सखाए जंदे न। संघ दे बिच मते प्रवास होंदे न। अस दिक्खने आं कि मते जेह्ड़े संघ दे कार्यकर्ता होंदे न, ओह् मते बारी जगह जगह दे उप्पर बक्खरी बक्खरी प्रांतें दे बिच जाइयै प्रवास करने गितै गेदे होंदे न। अपने जीवन दे बिच किन्ने प्रवास कीते अज्ज तक दा तुसें संघ दे, मैं आखना कि संघ दे तौर दे उप्पर? मेरा कार्यक्षेत्र, मेरा मूल नगर ही रेहा। जी। जीवन दे विच मेरा कार्यक्षेत्र जिन्ना भी है, नगर ही रेहा। पर मैं बड़ा खुशनसीब होई आखी सकना कि उधमपुर दे 21 वार्ड गी असें संघ दे रूप च 13 बस्तियें गी बंडे दा। क्या बात। उस 13 बस्तियें च कोई ऐसा घर नहीं होई सकदा एह् मैं कि जित्थै अस कदें गे नहीं होगे। चाहे ओह् हिंदू महासम्मेलन दे माध्यम कन्नै होग, जी। चाहे कोई साढ़े एकत्रीकरण दे माध्यम कन्नै होग, जी। जां संघ दे जेह्के छे उत्सव अस मनाने, उं'दे माध्यम कन्नै होग। प्रवास करना इक व्यक्ति दी पर्सनल जीवन शैली। जी। इक प्रवासी कार्यकर्ता जेह्दे मन बिच हो ते ओह् प्रवास करग, नेईं ते ओह् क्यों करग? बिल्कुल। क्यों, कोई तनखाह थोड़ी लग्गी दी। कोई अपने जीवन दा बहुमूल्य समें कड्ढियै, हून तुस वर्क दी गल्ल करने चांह्दे, वर्क उ'ऐ करी सकदा जेह्दे मन दे बिच इच्छा शक्ति हो कि मैं 20 दिन अपने घर कोला दूर और अपने घर दा गै अपना बोरिया बिस्तरा चुक्कियै जाना, उत्थै नहीं थ्होंदा किश बी। उत्थै कोई बत्ती भोजन छित्ती पला कक्ख नहीं थ्होंदा। उत्थै उ'ऐ दाल थ्होनी साधारण, उत्थै समें दा उ'नें उठाना, समें दा उ'नें छोड़ना। इस जीवन शैली दे कन्नै केह् होंदा, थुआढ़ी अपनी जरूरतां घटदियां। इ'यै शिक्षण ऐ, ओह्दे कन्नै थुआढ़ी आदतां बनदियां प्रवास दियां। जे थुआढ़ी जरूरतां ही नहीं ऐ, तुस समें देई सकदे। आदमी पैसा कमांदा जरूरत नहीं, पैसा भी होना चाहिदा। अज्ज समाज गी, साढ़े इन्ने इन्ने प्रकल्प चला करदे, साढ़े दानी सज्जन लोग पैसे दे करदे ते समाज चले करदा ऐ। बिल्कुल सच्चाई। अज्ज साढ़ा राम मंदर बने करदा ते हिंदू समाज बनाए करदा, ओह्दी कमी थोड़ी ऐ भारत च। सोमनाथ मंदर बने, कोई कमी थोड़ी ऐ भारत च। बिल्कुल। कोई कमी नहीं है ईश्वर दी दया कन्नै। इस्सै गल्ली सिर्फ अगर कोई कमी है या कमी पूरी होनी चाहिदी, ओह् व्यक्ति दे मन दी ऐ, ओह्दे अंदर जेह्की ओह् जोत जगनी चाहिदी कि मैं अपने जीवन दे विच अपने जीवन दा बहुमूल्य समें अपने इस समाज गी दियां, इस समाज दे प्रति समर्पण करां और उस संघ गी मैं अपने घर च लेआं। इत्थै लोक गल्ल करदे भगत सिंह जम्मै, लोकें दे घर जम्मै। इत्थै ऐसे ऐसे लोक बी हैन, ऐसे ऐसे दायित्व उप्पर बौंह्दे। में छड़ी संघ दी गल्ल, हर ऑर्गेनाइजेशन च, थुआढ़े स्कूल होग चाहे, होई सकदा अपना बच्चा बाहर पढ़ा दा होऐ ते खोह्ल्ले दा स्कूल। बिल्कुल सच्चाई। होई सकदा आपूं कुसै ऑर्गेनाइजेशन च होन ते दूई, लोक आखदे कि नेईं, एह्दे बिच परिवारवाद ऐ। परिवारवाद दी गल्ल नहीं ऐ। क्या इक डाक्टर दा बेटा डाक्टर नहीं हो सकदा क्या? बिल्कुल सच्चाई। एह्दी कोई परिवारवाद थोड़ी ऐ। ओह्दी योग्यता, अगर ओह् ऐसा योग्य प्रमाणिक बनग अपने प्यो दी शिक्षा कन्नै, तो ओह् बनग, ओह् प्रारूप तरीके कन्नै उत्थै आग, क्यों नहीं आग? वैसे ही अपने जीवन दे विच अपने जैसे कार्यकर्ता बनाना, इयो इक उद्देश्य ऐ। स्वामी विवेकानंद जी ने आखेआ हा कि जिस दिन मेरे नेह् पंज बी होई जागे ते हिंदू राष्ट्र खड़ा होई जा। ओह् बाहर गे, कोई अपनी संस्कृति भुल्ली थोड़ी आए। चंद दो शब्दें दे विच उ'नें गल्ल कीती लोक करदे, "My dear brother and sisters", जिसलै उ'नें आखेआ, लोकें सोचे दा निं हा कि एह् रिलेशन बी है कोई चीज। साढ़ा ते भारत वर्ष ऐ जित्थै अस वसुधैव कुटुंबकम दी गल्ल करने होंदे। साढ़ा सनातन धर्म ऐ जेह्दे च अस गल्ल करने आं, "धर्म की जय हो, अधर्म का विनाश हो, प्राणियों सद्भावना हो, विश्व का कल्याण हो, भारत वर्ष महान हो।" पैह्लें अस विश्व मंगल दी कामना करने, ओह्दे बाद भारत वर्ष दी गल्ल करने। एह् चीजां साढ़े अंदर होनगियां। रेही गल्ल, अगर कोई देशभक्ति दे गीत गांदा होग, आंदे होगे, ते कम से कम नुहाड़ी नीयत, नुहाड़े जज्बा, नुहाड़े अंदर अंतरात्मा च कुतै ना कुतै राष्ट्र प्रेम होना। जिसी राष्ट्र गान आंदा होग, जिसी वंदे मातरम आंदा होग, ओह्दे बिच गै चीजां होनियां। जेह्के मूल फिरा दे नेईं ते उं'दे ते साढ़े दे बिच केह् फर्क होना? आम इक जेह्का संस्कारी व्यक्ति होग, ओह्दे च मां प्यो दे प्रति जां अपने बड्डे दे प्रति जां अपने समाज दे प्रति, कोई समाज दा छोटा वर्ग ओह्दे प्रति, क्या अगर ओह् छोटा व्यक्ति ऐ, क्या ओह् गरीब व्यक्ति ऐ, क्या ओह् अगर कोई जाति दी वजह कन्नै वैसा अगर ऐ, ओह् साढ़ा अपना ऐ, ओह् बाह्रा दा थोड़ी ऐ। एह् कौन संस्कार देग, उसी कौन सखाग? ओह्दे माता पिता सखानगे। ओह् अगर कोई इ'यै नेह् संगठन कन्नै जुड़दा होग, ओह् सखानगे। ओह्दा मूल केह् ऐ? ओह्दा मूल ऐ हिंदू। हून अस मूल केह्? साढ़ा मूल ऐ डोगरे। बिल्कुल। ते एह्दे लेई, अपने एह्दे लेई अगर कट्टर होना चाहिदा ते में आखना में कट्टर आं, मिगी कोई आखदे कोई शर्म नहीं। क्या बात, अद्भुत ऐ। और पंकज जी, में एह् गल्ल आखां कि तुसें डोगरा जेह्ड़ा ऐ गल्ल कीती ऐ, और गर्व करने आं अस कि अस उस प्रदेश दे बसनीक आं जित्थै दी मिट्टी, में आखना कि अज्ज पूरे विश्व दे बिच प्रसिद्ध ऐ, जित्थां दे, में आखना कि तीर्थ स्थल जेह्ड़े न, अज्ज विश्व दे बिच प्रसिद्ध न। हर लिहाज दे कन्नै साढ़ा डुग्गर प्रदेश जेह्ड़ा ऐ, अज्ज इक बड़ी बड्डी ख्याति जेह्ड़ी ऐ, ओह् हासिल करी चुके दा ऐ और कीती दी ऐ, में आखना सदियें थमां दा कीती दी ऐ। और तुस उस डोगरा इक, में आखना कि नवयुवक दे तौर दे उप्पर अपना संघर्ष जेह्ड़ा ऐ, ओह् दर्शकें कन्नै सांझा करा करदे ओ। हून अस एह् जानना चाह्न्ने आं कि इ'नें अक्खरें दे पिच्छे जेह्ड़े तुसें अक्खर बोले न, जां जेह्ड़ा तुस इक, में आखना कि व्यक्तित्व सांझा करा करदे ओ, एह् व्यक्तित्व तुं'दा अपना ते है ही है, लेकिन एह्दे पिच्छे इक बड़ा बड्डा किरदार छुपे दा ऐ, ओह् ऐ तुं'दे गुरु दा किरदार। गुरु, में आखना कि गल्ल कीती जा ना कि परमात्मा गी बी गुरु दे द्वार दे उप्पर जाना पेआ। परमात्मा जेह्ड़े कि ज्ञाता हे, पूरी सृष्टि दा ज्ञान, ब्रह्मांड दा ज्ञान उं'दे अंदर हा, लेकिन जिसलै ओह् धरती दे उप्पर इस मात लोक दे बिच आए, इक इंसान दे रूप दे बिच आए, ते ओह् बी गुरु दे द्वार दे उप्पर गे, ते ओह् आई जंदी ऐ पंक्तियां कि "गुरु गृह आले पढ़न गे रघुराई, अल्पकाल विद्या सब आई।" ते उस्सै आधार दे उप्पर अस पुच्छन लगे आं कि इस व्यक्तित्व दे पिच्छे कुंदा इक विशेष किरदार जेह्ड़ा ऐ, ओह् असेंगी दिक्खने गितै लब्भा करदा ऐ? दिक्खो, में तुसें पैह्लें बी आखेआ, व्यक्तिगत जीवन च में सनातनी गुरु ते अजें कोई अपने धारे दे नेईं। जी। सारे कोला पैह्लें मेरा जेह्का अपना बाल्यकाल दा समें, ओह्दे पारिवारिक गुरु साढ़े मेरे ताया जी अश्विनी कुमार गुप्ता जी लाई सकने तुस। क्या बात। क्योंकि ओह् शुरू दा इस समाज कम्मै रेह्। अस अज्ज बी में अपने ताए गी एडमायर करना, उं'दे कम्म गी याद करना, उं'दे कम्म कोला सिक्खना। और अज्ज बी इस उम्र दे बिच अगर ओह् बमार बी होन, उं'दे कम्म दी तड़प गी दिक्खना, उं'दी दैनिक शाखा गी दिक्खना, ओह् अज्ज बी इस उम्र दे बिच जंदे न। अपने कम्म दे प्रति उं'दी श्रद्धा गी दिक्खियै ओह् साढ़े, मेरे बचपन दे गुरु। ओह्दे बाद संघ दे बिच अगर मेरे जीवन दे कोई गुरु न, ते में व्यक्तिगत व्यक्ति गी गुरु नहीं मनदा। इस्सै गल्ली साढ़े जेह्के गुरु न, साढ़े परम पवित्र भगवा ध्वज गी अस गुरु मन्नने। ओह् साढ़ा इक सूर्य दी लालिमा दा प्रकाश दा इक रूप मन्नी लैओ तुस, साढ़े इक प्रज्वलित शुद्ध हवन यज्ञ दी अग्नि दा समझी लैओ, चाहे उसी महावीर दी पताका समझी लैओ। बिल्कुल। पर ओह् केह् ऐ, अंधकार कोला इक ज्ञान दे प्रकाश दे विच जीवन च लेआना। हां, मेरे अग्गें आने आह्ले जीवन दे विच पिछले थोड़े दिनें च मेरे राजनीतिक गुरु बी हैन, उ'नें मिगी इक चीज आखी, में उसी हमेशा याद रखना। पापा होरें इक चीज मिगी सखाई दी कि जीवन दे विच अगर मिगी कुसै ने अक्ख दित्ती दी, ओह् दूजे गी अक्ख दित्ती दी। कन्न दित्ते दे न, मिगी बी कन्न दित्ते दे। एह् प्राण वायु लेई अगर एह् दित्ते दा, कुछ मसूस करने लेई एह् बी दित्ता, ते जबान सारा। इस्सै गल्ली अपनी जबान, अपनी सोच कुतै गिरवी निं रक्खनी। हर चीज गी मापना, उसी तोलना, ठीक तराजू रक्खियै फिर समाज गी डिलीवर करना, ना कि कुसै दे पिच्छे लग्गियै। क्या बात। मिगी कोई कम्म नहीं सौंपी सकदा, ना मेरे पर थोपी सकदा। मेरे जीवन च अगर व्यक्तिगत मिगी ओह्, में साफ मूंह कन्नै आखदा, मिगी ठीक लग्गग, मिगी श्रेष्ठ लग्गग, में ओह्दे लेई जान बी देगा उस कम्म लेई। पर हां, कोई कम्म थोपना क्यों? एह् उ'नें मिगी सखाया। और उ'नें शायद उं'दे गुरु ने सखाया होग, पर अस उं'दे कोला सिक्खने। तुसें गल्ल कीती ऐ परिवार थमां दा गै इक ज्ञान जेह्ड़ा तुसेंगी मिलना शुरू होई दा। ओह् ते शुरुआत कोला गै, जिसलै दा कार्यक्रम शुरू होए दा, असेंगी पता लग्गना शुरू होई दा, सारे दर्शकें तक्कर दा एह् इक सनेहा पुज्जी चुके दा ऐ कि पारिवारिक संस्कार जेह्ड़े न, ओह् इक बच्चे दा व्यक्तित्व जेह्ड़ा उसी किस तरीके दे कन्नै संवारदे न, किन्ना मजबूत करदे न, किन्ने उच्च विचार जेह्ड़े न परिवार जेह्ड़ा ऐ बच्चे दे अंदर पाई सकदा ऐ। तुसें सनाया ऐ कि तुं'दे ताया जी, अश्विनी कुमार गुप्ता जी, जेह्ड़े कि तुं'दे पारिवारिक गुरु तुं'दे लेई तुसेंगी मिले, जि'नें केह् आखदे तुं'दा इक, में आखां कि इक भविष्य निर्माण कीता बच्चे गी, क्योंकि बच्चा ते ओह् गिल्ली मिट्टी ऐ कि उसी किस तरीके दे कन्नै आकार देना ऐ, घड़े दा आकार देना ऐ। एह्दे जी। अपने धर्म लेई लड़ना, जी। अपने समाज लेई समें कड्ढना, तुसें प्रवास दी गल्ल कीती, जी। अस उं'दे कोला सिखदे। जी, क्या बात ऐ। ओह् अगर शनिवार छुट्टी होंदी नैचुरली, ऐतवार, ओह् सरकारी कर्मचारी हे। उ'नें अगर कुतै प्रवास उप्पर जाना होंदा ना, ओह् सवेरे घरै दा अपना थैला लेइयै जंदे हे ते शनिवार छुट्टी होने दे बाद उ'नें मंगलवार घर, सोमवार घर आना दफ्तरै दे बाद सिद्धा। क्या बात है। समें देने दा, व्यक्ति आखदा ना, "मेरे कोल समें निं ऐ, समें निं ऐ।" समें कड्ढना पौंदा। ओह् जिद्द चाहिदी मन बिच, ओह् लगन चाहिदी। जिस दिन एह् लगन साढ़े हर व्यक्ति दे बिच हो, हून जिंदे बिच लगन होंदी, ओह् आईएएस बनदे, ओह् केएएस बनदे। हून साढ़े इन्ने सामाजिक गुरु न, साढ़े देश दे इन्ने आध्यात्मिक गुरु न, लग्गे दे समाज दे कम्म च लग्गे दे, सनातन दे कम्म च लग्गे दे, साढ़े इन्ने प्रचारक न, घर-बार छड्डियै लग्गे दे, अपनी जवानी देई ओड़ी जि'नें। बिल्कुल। अपना आप खपा कोई कारोबार नहीं करना, कुछ नहीं करना, इस संघ कार्य च लग्गे दे, इस श्रेष्ठ हिंदू कार्य च लग्गे दे, इस समाज संगठन दे कार्य च लग्गे दे, भारत वर्ष दे कार्य च लग्गे दे, इक्को लक्ष्य लेई लग्गे दे कि इस राष्ट्र गी परम वैभव तक पजाना। और उस लक्ष्य कोला गै स्हेई सिक्खने गी मिलदा कि इस्सै गल्ला बोलदे ना कि उस संगत बिच रौह्ना। तुस किस संगत बिच रौह्ने? साढ़ी बी होई सकदा इक समें हा, साढ़ी बी जवानी होई सकदा, अस बी दो चार दिन कोई भटके होगे, पर हां, जीवन च जेह्का भटकाव दे बाद कोई अच्छे समें च, अच्छे ठहराव कन्नै अगर जीवन च आई जा, ते ओह् उभरी सकदा व्यक्ति, क्यों नहीं उभरी सकदा? में हर व्यक्ति गी, हर नौजवान गी अज्ज सनेहा देना चाह्न्नां थुआढ़े कार्यक्रम दे माध्यम कन्नै, कोई चीज ऐसी नहीं है जेह्की नहीं होई सकदी। कोई यार कुसै गर्त बिच बी है, वैसा कुछ नहीं होई सकदा। हर चीज वापस आई सकदी। थुआढ़ी इच्छा शक्ति लोड़दी, थुआढ़े परिवार दी इच्छा शक्ति लोड़दी, थुआढ़े परिवार कन्नै थुआढ़ी इक बॉन्डिंग लोड़दी, थुआढ़े गुरुएं कन्नै थुआढ़ी बॉन्डिंग लोड़दी। जिस तुस कार्य क्षेत्र च लग्गे दे, उस कार्य क्षेत्र च थुआढ़ी लगन लोड़दी। उस लगन च जिसलै ओह् इच्छा शक्ति थुआढ़ी प्रबल होग ते परमात्मा ओह्दा साथ दिंदा। कोई कम्म नहीं ऐसा। असें केई बारी होंदा, "यार, अज्ज कम्म करी ओड़ेआ, बस करो।" एह् कोई लक्ष्य आंदा ना कि नेईं जी, एह् कार्यक्रम आई ऐ साढ़ा, फिर असें आखना, "दो दिन रैस्ट करनी।" होई सकदा असें दूए दिन फिर कोई कम्म आई जा, पर नेईं, साढ़े वैसे गुरुजन कन्नै न, ओह् असें प्रोत्साहित करदे, "नेईं यार, करना ऐ।" अगर उ'ऐ कुसंगति होग, उ'नें छोड़ यार, कुसै दा कर्जा थोड़ी देना, किसी करना, पर नेईं, कम्म दी प्रवृत्ति अगर रौह्ग ते जीवन थुआढ़ा सुखमय रौह्ग, जीवन च सिक्खने गी रौह्ग, कुसै दी मदद करना, मदद कोई इन टर्म्स ऑफ एह् निं होंदा कि तुस हर बेल्लै पैसे दी गै मदद, मदद पैसे दी निं होंदी। अज्ज लोक पराए बच्चे गी ठाकने बी डरदे। बिल्कुल सच्चाई। क्यों निं ठाकना? ओह् साढ़े म्हल्ले दा बच्चा, अस उसी पिन पॉइंट करना, नुहाड़े प्यो गी बी सनाना। इ'यै ते में तुसें आखेआ, रिश्ते दा अभाव ऐ। अस जदूं पले बड़े बड्डे होए, असें पूरा उधमपुर अगर असें जानदा हा, ओह् क्यों जानदा? संग शाह जंदे हे ते असें सारें डर होंदा, असें बाइक आस्ता चलानी ऐ। असें कोई स्कूल दा खिसकी निं सकदे। एह् जीवन च ऐसे ऐसे पड़ाव आंदे, कोई अस कुसंगत च जाने कोला बची सकदे। क्यों? अगर तुसें हर व्यक्ति जानदा हो, थुआढ़े कन्नै अच्छे रिलेशन होगे, तुस कुसै दी मदद कीती दी हो, ओह् पड़ाव दर पड़ाव, पड़ाव दर पड़ाव, ओह् जीवन चलदा रौंह्दा और उस्सै जीवन बिच गै व्यक्ति उप्पर पुज्जी सकदा ऐ। और इस जीवन च अगर कुसै अज्ज दी डेट च पुज्जना, तां अज्ज कंपटीशन बड़ा ऐ, हर जगह कंपटीशन ऐ। बचपन कोला लेइयै शिक्षा दा कंपटीशन, जी। योग्यता दा कंपटीशन ऐ। इत्थै ऐसे ऐसे अच्छे बच्चे न जेह्के अच्छे अच्छे अंक लेने दे बाद थुआढ़ा कंपीटिटिव क्रैक नहीं करी सकदे, डिप्रैस्ड होई जंदे। हर जगह कंपटीशन, जीवन दे हर समें च कंपटीशन, हर व्यक्ति कुतै पुज्जना चांह्दा, इक दौड़ लग्गी दी ऐ। पर हां, अपने लक्ष्य दे कन्नै, अनुशासन रूप दे कन्नै मेरा इक उद्देश्य ऐ कि में इस जीवन दे बिच जिस स्थान उप्पर कार्यरत होगा, चाहे अपने परिवार च जित्थै कार्यरत होगा, में अपने परिवार दी पूरी भूमिका ठीक नभानी। क्यों? सारे कोला पैह्लें मेरा परिवार ऐ। क्या बात। फिर में इस समाज लेई में जो कम्म करना होग, जां में जिस संगठन दे विच कार्यरत आं, ओह्दे च में जिन्ना कम्म करना होग, उस कम्म दी बैलेंसिंग बनानी अपने परिवार ते उस दे विच, कि ताकि कोई असमंजस नहीं होवै। जिसलै बोझ कम्म लग्गने, फिर आदमी कम्म नहीं कर सकदा, पर नहीं तो आदमी निरंतर पूरे जीवन कम्म कर सकदा। क्या बात है। और पंकज जी, मैं आखगा कि उद्देश्य केह् होने चाहिदे न, जीवन दा सदमार्ग केह् ऐ, एह् निश्चित मैं समझी सकना कि कि'यां करना ऐ, ओह् तुसें दस्सेआ ऐ। हर उस युवा गी जेह्ड़ा कि अपने इक सदमार्ग दे उप्पर ते चला करदा, लेकिन केई बारी कुतै संघर्ष करना पौंदा ऐ जां कुतै असफलता हासल होंदी ऐ, ते ओह् केह् होंदा ऐ कि फ्रस्ट्रेट होई जंदा, परेशान होई जंदा, और फ्रस्ट्रेशन दे शिकार होने दे कन्नै गै ओह् केईं गलत रस्ते जेह्ड़े न उ'नेंगी अख्तियार करी लैंदा ऐ। ते उसी अगर इक सच्चाई दा पता लग्गी जा कि साढ़े जीवन दा उद्देश्य सिर्फ और सिर्फ इक जगह दे उप्पर नहीं ऐ, साढ़ा कुछ कर्तव्य देश दे प्रति ऐ, अस इक सच्चा मार्ग पकड़ी लैचै, साढ़े अंदर सच्चाई होवै, तां असफलता ते असेंगी मिली गै नहीं सकदी ऐ। लेकिन एह् ऐ कि ओह्दे लेई थोह्ड़ा जेहा कड़ी मशक्कत, कड़ा संघर्ष जेह्ड़ा ऐ, ओह् करना जरूरी होंदा ऐ। साढ़े शिक्षण च इक गीत हा। जी। लक्ष्य लक्ष्य बढ़ते चरणों के, साथ चले हैं कोटि चरण। दूर देह मंजिल हो फिर भी, मन पे है संकल्प सघन। क्या बात है, क्या बात है। व्रती भगीरथ ने चरणों से गंगा इस भू पर लाई। गंगधार सी संगधार भी भरत भूमि पर है आई। अद्भुत। अगणित व्रती भगीरथ करते नित्य निरंतर प्राणार्पण, मन में है संकल्प सघन। थुआढ़े मन दे विच सच्ची आस्था कन्नै तुस जदूं भी इक संकल्प लैगे, तुस उसी हर जगह प्रारूप करगे। जीवन च कोई ऐसा स्थान नहीं है जित्थै तुस हार मनगे। पर दो चीजां न, एह् पूरा समाज साढ़ा परिवार ऐ, इसी परिवार आंगर समझन। कुसै दे व्यक्तिगत कदें भी कुसै दी निंदा नहीं करनी। जीवन च कोशिश करनी हर व्यक्ति दे गुणें दी चर्चा करनी। असें क्यों अवगुणें दी चर्चा करनी? अस जज नहीं ऐ, परमात्मा बैठे दा उत्थै। बिल्कुल, क्या बात है। और पंकज जी, मैं आखगा कि इक उस ज्ञान गी तुस इसलै सांझा करा करदे ओ, अगर समझेआ जा ते बहुत कुछ ऐ, अगर अमल कीता जा तां जीवन दा इक, मैं आखना कि इक स्हेई मायने दे विच बदलाव होई सकदा ऐ। मते सारे कमेंट्स जेह्ड़े न साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खियै साढ़े दर्शक करा करदे न, और मैं आखना कि इ'नें दर्शकें दी बदौलत गै साढ़ा एह् कार्यक्रम जेह्ड़ा अज्ज पूरे डुग्गर प्रदेश दे घर घर दिक्खेआ जा करदा ऐ। और इक बड़ी, मैं आखना कि बेहतर तरीके दे कन्नै एह्दा इक फायदा बी जेह्ड़ी ऐ ओह् युवा पीढ़ी तक पुज्जा करदा ऐ। तुं'दे जेहियां शख्सियतां जेह्ड़ियां न ओह् प्रेरणा स्रोत बनदियां न। ते कमेंट आवा करदा ऐ पंकज गुप्ता जी दा, लिखा करदे न, "वेरी नाइस, तुं'दा मता मता स्वागत, मता मता सत्कार ऐ।" धन्यवाद पंकज जी। ते मैं पंकज गुप्ता जी दा बी मता मता स्वागत सत्कार करना। ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर वेद बमोत्रा साहब कड़क्याल थमां साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, "वेरी नाइस, मजा आई गेआ अज्ज दा कार्यक्रम दिक्खियै।" ते मैं वेद बमोत्रा जी दा मता मता स्वागत करना। अरुण शर्मा साहब, अरुण शर्मा साहब मेरे बड्डे भ्रा और मुक्ख स्तंभ न साढ़े इस इक सनेहा कार्यक्रम दे, लिखा करदे न, "बहुत अच्छे इंसान हैं पंकज जी।" बड़ा आभार। ते मैं अरुण शर्मा जी दा मता मता स्वागत करना। अंग्रेज चंद साहब तुंदा स्वागत करा करदे, लिखा करदे न, "welcome to page मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। पंकज जी, वेरी इंप्रेसिव प्रोग्राम, मजा आई गेआ ऐ तुंदे इ'नें अक्खरें गी सुनियै।" मैं अंग्रेज चंद साहब दा भी मता मता स्वागत करना। संसार चंद साहब लिखा करदे न, "Keep up the good work Pankaj ji, निरंतर इस्सै तरीके दे कन्नै कर्मठ भाव दे कन्नै जेह्ड़ी ऐ समाज सेवा करो, क्योंकि तुंदी समाज सेवा दे कन्नै इक जागृति जेह्ड़ी ऐ ओह् समाज दे विच आई सकदी ऐ।" मता मता स्वागत ऐ संसार चंद साहब दा। और इक मैं आखना कि तुंदे आह्ला लेखा गै युवा और सक्षम कर्मठ कार्यकर्ता उधमपुर दे बड़े गै मजबूत समाज सेवक रोहित शर्मा साहब, रोहित सेठी नां दे कन्नै मशहूर न। और मैं तुसें केह् सनाना ऐ, तुंदे ते इक मैं आखी सकना कि इक मजबूत तुंदे सहयोगी, तुंदी बांह् और बराबरी दे कन्नै तुस दोऐ जने इसलै उधमपुर दे विच बड़ी मजबूत समाज सेवा करा करदे ओ। लिखा करदे न, "ग्रेट मेरे ब्रदर, तुंदे संघर्ष गी सुनियै अज्ज गदगद होई गेआ।" और मैं रोहित सेठ साहब दी गल्ल करां तां इंदी समाज सेवा दी अज्ज जेह्ड़ी ऐ मिसाल कोई नहीं देई सकदा ऐ। इन्नी मजबूत एह् समाज सेवा करा करदे न, उस मां दी रक्षा करा करदे न जेह्ड़ी मां सारें दी आराध्य मां ऐ। पंकज जी, क्या बात है। और हिरदय द्रवित होई जंदा ऐ जिसलै अस अत्याचार दिक्खने आं गौ माता दे उप्पर होंदे। लेकिन अस सिर्फ दिक्खने आं, ओह्दे बचाव दे लेई अस केह् करा करने आं? ऐसे युवा, मैं आखना कि ओह् लोक न, समाज सेवक न, रोहित सेठी हुंदे आह्ला लेखा, जेह्ड़े दिन रात इक करियै उस गौ माता दी रक्षा करा करदे न, जेह्ड़ी कि सारें गी इक बराबर प्यार दिंदी ऐ, इक बराबर ममता दिंदी ऐ। एह्दे दो चीजां न। जी। एह् सारे इक चीज आखना, अज्ज दे इस समें दे विच साढ़े कोल इक माध्यम ऐ, साढ़ा मोबाइल फोन। जी। कोई जरूरत नहीं है कि अस कानून अपने हत्थ च लैचे, पर हां, जागरूक होना बड़ा जरूरी है। समाज दा हर वर्ग, कुछ लोग जॉब करदे न, ओह् कैंह्दे, "यार, साढ़ा कम्म नहीं है।" बिल्कुल। पर हां, बीइंग सनातनी होने दे नाते मैं उ'नेंगी बी रिक्वेस्ट करगा, अगर इ'यै नेहा कुकृत होंदे कुतै बी कुसै गी लब्भै, ऑलवेज आवाज चुक्कनी, हमेशा आवाज चुक्कनी, चाहे ओह् नशा दा होऐ, चाहे ओह् गौ हत्या दा होऐ, चाहे गौ तस्करी दा होऐ, चाहे कन्वर्जन दा क्यों नहीं होऐ, कुछ भी, कोई भी गलत होंदा लभदा ऐ, हर जगह आवाज चुक्कनी। साढ़ी कोई मातृशक्ति दे उप्पर अगर कोई वैसी चीज होऐ, हर जगह, हर व्यक्ति, हर बच्चे गी, हर बड्डे गी अपनी जगह, अगर ईश्वर ने असें अज्ज इन्ना समृद्ध बनाए दा कि अज्ज हर व्यक्ति 4G phone कम से कम चलाया करदा ऐ। बिल्कुल। और इस हथियार गी और साढ़े भारतीय कानून गी अच्छे तरीके ने समझदे होए जागरूक नागरिक बनना, हर व्यक्ति कोल अज्जकल एह् सक्षम ऐ इस चीज च कि ओह् अपनी जागरूकता कन्नै इस कुकृत्य गी रोकै। क्या बात है, और बेहतरीन। और एह् साढ़ा इक बड़ा बड्डा कर्तव्य ऐ, क्योंकि गौ माता दा कर्जा हर बच्चे दे उप्पर ऐ, चाहे ओह् कुसै बी जाति दा ऐ, कुसै बी धर्म दा ऐ, कुसै बी देश दा ऐ। मैं आखी सकना, सिर्फ भारत वर्ष दी गै गल्ल नहीं ऐ, कुसै बी देश दी गल्ल करचै ते गौ माता ने कुतै बी पक्षपात नहीं कीता, हर इक गी अपना दुद्ध पान जेह्ड़ा ऐ कराया, अपने बच्चे दा, और अपने बच्चे दे हिस्से दा दुद्ध। साढ़े उधमपुर दे विच थिल रोन दे विच गौशाला। क्या बात है। मैं जिन्ने भी दानी सज्जन न, उ'नेंगी आखना चाहगा कि साढ़ा हून ओह्दे च इक 88G दा नंबर आंदा, जी। ओह् बी रजिस्टर्ड ऐ साढ़ी गौशाला। तुसें ओह्दे टैक्स रिबेट बी मिली सकदी अगर तुस कुछ, क्या बात, ओह्दे च दान करगे। अज्ज ओह्दे च कम्म लग्गे दा ऐ और उत्थै साढ़े स्वयं सेवक न जेह्के संघ दे, ओह्दे च चाहे बंधु राम जी होन, चाहे सुरेश वर्मा होन, ओह् बड़े देर दा लग्गे दे न और ओह् इन्ने संघर्षशील न कि ओह् इस समाज लेई, में उ'नेंगी अज्ज अपने जीवन च 10-12 साल, 15 होई गे रैगुलर दिखदे, और ईश्वर करै इ'यै नेही होर गौशाला खु'ल्लन, क्या बात, हर जगह। जरूर असेंगी सारे लोक सैह्योग करन ओह्दे। ऐसी गौशाला जित्थै कि ओह् गवां जेह्ड़ियां तस्करी दियां शकार होई दियां होंदियां न, जेह्ड़ियां कि कुतै एक्सीडेंट दियां शकार होई दियां होंदियां न, उ'नेंगी बी उ'नें गौशाला दे बिच आश्रय मिलदा ऐ, जेह्ड़ियां कि एह् गौशाला खु'ल्ली दियां न। एह्दे च में थुआढ़े कन्नै गल्ल कटोंदी ऐ। जी। दो चीजां न। आने आह्ले वक्त दे विच कोई ऐसी प्लानिंग होई सकदी ऐ। जी। पर हां, ओह् छुड़की दियां गवां, अज्ज कानून इन्ने सख्त नहीं हैन। जी। सरकारां रेहियां, अगर साढ़े विचार परिवार दी सरकारां रेहियां, असें सुदृढ़ तरीके कन्नै कोशिश करनी। आने आह्ले वक्त अगर साढ़े प्रांत दे विच भी अगर साढ़ी विचार संबंधी सरकार आई, साढ़ी सरकार आई, जिस अज्ज में भी इक राजनीतिक पार्टी दा हिस्सा आं, मेरा दायित्व ऐ, पर तुसें मिगी इक समाजिक कार्यकर्ता दे नाते, जी, सद्दे दा, ते में वैसी कोई राजनीति दी गल्ल ही नहीं करना चांह्दा। बिल्कुल। पर हां, साढ़े विचार परिवार दी, हिंदू समाज दी अगर कोई गल्ल रखदा ऐ, ते ओह् पार्टी रखदी ऐ। और ओह्दी केह् ऐ, कानून बनाने न, सख्त कानून बनाने। जिसलै कानून दा दायरा बधग, ते एह् चीजां होनियां ही नहीं। कोई बी चीज अगर घटदी ऐ, ओह्दे च सख्ती चाहिदी। अज्ज थुआढ़े स्कूल बिच अगर, थुआढ़े कालेज दे बिच अगर डिसिप्लिन होंदा, ओह् डिसिप्लिन केह्दे कन्नै? सख्ती दे कन्नै। कानून सख्ती कन्नै लागू होन। अज्ज बाहर अगर तुस ड्रिंक करियै ड्राइव करो, थुआढ़ा ड्राइविंग लाइसेंस कैंसिल होई जंदा। तुस बाहर अगर यूएस जागे, बिल्कुल, और उत्थै ते पब्लिक ट्रांसपोर्ट ही नहीं है। कानून सख्त होन, हर व्यक्ति सुधरेगा, क्यों नहीं सुधरेगा, और उस कानून का पालन करेगा। पंकज जी, जेह्ड़ियां कि मैं आखगा कि जेह्ड़ियां गवां अस गौ तस्करी दे बिच छड़काने आं जां जिंदी रक्षा करने आं, उ'नेंगी किस तरीके दे कन्नै फिर उं'दा अग्गें किस तरीके दे कन्नै उ'नेंगी जेह्ड़ा ऐ तुसेंगी फिलहाल ओह्दे च नहीं मैं ज्यादा जाना चांह्दा, इक कानूनी विशे, ओह्दे फिर कुसै विस्तार चर्चा करगे। पर इक चीज सनाई ओड़ना, साढ़े लोक, कुछ चंद ऐसे लोक न जि'नें अपना ईमान बेचेआ, जिसलै ओह् कुछ ऐसे कुकृत करदे न, जी। क्योंकि है ते समाज ऐ ना, समाज च सारे अपने। में ते अज्ज बी आखना, तुसें सारे धर्म दे लोक अपने। जी। में ते नहीं आखदा, पर हां, कुछ लोक न जेह्ड़े पावर दा मिसयूज करदे न, और कुछ लोक न जेह्के कुसै गी पालने दे आड़ बिच कोई वैसा कम्म करदे न। ते ओह्दे कन्नै एह् गलत कुकृत होंदे। में मगर इक चीज आखना, में सारे धर्में दा सम्मान करना ते में एह् बी चाह्न्ना लोक मेरे धर्म दा बी सम्मान करन। क्या बात। अद्भुत, बहुत बेहतरीन। और रोहित सेठी साहब इक होर कमेंट करा करदे न, लिखा करदे न, "संदीप जी, मेरे बड़े भाई है पंकज जी, तुंदा स्वागत करा करदे न।" और रोहित जी, मैं तुसें पैह्ले सनाई देआं कि तुंदे इस जेह्ड़ा तुसें कमेंट कीता, एह्दे बारे च पैह्ले गै गल्ल जेह्ड़ी ऐ ओह् सांझी करी चुके न पंकज होर कि मेरे इक बड़े गै मित्तर बी आखी सकने आं और सक्के भ्राऽ आह्ला लेखा नाता जेह्ड़ा ऐ ओह् नभांदे न रोहित जी। ते मैं रोहित सेठी साहब दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। और रॉकी शर्मा साहब साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, "ग्रेट पंकज ब्रदर, तुंदा मता मता स्वागत ऐ।" रोहित भारत साहब साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, "ग्रेट।" सोमराज शर्मा साहब साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, "संदीप जी, तुस बड़ा अच्छा कम्म करा करदे ओ, बड़ी मुबारक ऐ तुसें गी और तुंदे इस ग्रुप गी और हर इक इस कार्यक्रम दे कार्यकर्ता गी।" मैं मता मता स्वागत करना सोमराज शर्मा जी दा। बीडी सुरिष्टा सरपंच जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदियां न, मां बोली डोगरी दियां बड़ियां बड्डियां, मैं आखी सकना कि प्रचारक न। अज्ज प्रांत प्रांत दे बिच जाइयै इ'नें मां बोली डोगरी दा परचम जेह्ड़ा उसी उच्चा कीते दा ऐ। और उधमपुर दियां बड़ियां बड्डियां समाज सेविकां न, लिखा करदियां, "जय माता दी ग्रुप, मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी के सारी परिवार को मेरी तरफ से जय श्री राम, जय डुग्गर, जय मां डोगरी।" तुंदा स्वागत करा करदियां न। मैं मैडम सुरिष्टा जी दा मता मता स्वागत करना। पंकज केरनी साहब साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न और नायब सरपंच ने साढ़े पंचायत जिब ए दे, लिखा करदे न, "welcome Pankaj महाजन भैया जी, तुंदा मता मता स्वागत ऐ।" खासे तौर दे उप्पर साढ़ी जिब ए पंचायत दे विच मैं पंकज केरनी जी दा भी मता मता स्वागत करना। विकास कैटरर साहब लिखा करदे न, "ग्रेट पंकज भाई, तुंदा मता मता स्वागत ऐ।" बहुत बहुत धन्यवाद। शीतल सेठ साहब लिखा करदे न, "ग्रेट पंकज जी, मजा आई गेआ तुंदे अक्खरें गी सुनियै, तुंदा संघर्ष सुनियै।" शीतल सेठ साहब भी इक बड़े बड्डे समाज सेवक न, मैं मता मता स्वागत करना शीतल सेठ साहब दा। रामपाल शर्मा साहब चड़वाल कठुआ थमां दा साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न और मैं हर बारी आखना कि पल पल दे उप्पर कविता लिखने दे माहिर न और साढ़ी हर इक आई दी शख्सियत दा अपनी कविता दे माध्यम दे कन्नै स्वागत करदे न। लिखा करदे न, "पंकज गुप्ता जी, तुसें गी हत्थ जोड़ियै नमस्कार जी। समाज सेवा विच सुनेआ तुंदा बड़ा बड्डा किरदार जी। इक सनेहा कार्यक्रम विच तुंदा मता मता सत्कार जी। तुंदियें गल्लें विच झलकदा ऐ जीवन दा सच्चा सार जी। अर्ज मेरी एह्, करदे रवेओ डोगरी दा प्रचार जी, करदे रवेओ सदा डोगरी भाशा कन्नै प्यार जी। संदीप होरें करवाया असेंगी तुंदा दीदार जी। रामपाल चड़वाल आह्ला तुंदा दौनें दा शुक्रगुजार जी, तुंदा दौनें दा शुक्रगुजार।" और मैं आखना कि हर आई दी शख्सियत गी क्या बेहतरीन अक्खरें दे कन्नै नवाजदे न। मैं मता मता स्वागत करना रामपाल शर्मा जी दा। विजय कुमार मन्हास साहब मेरे बड्डे भ्रा और उधमपुर दे इक बड़े बड्डे समाज सेवक, साढ़े उधमपुर दे एक्स एमएलए स्वर्गीय श्री बालक राम जी दे सपुत्र न, लिखा करदे न, "संदीप जी, अज्ज दे आए दे मेहमान मेरे छोटे भ्रा पंकज जी दा मता मता स्वागत ऐ। मेरा नमस्कार भी। बड़ी अच्छी डोगरी बोलदे न पंकज होर, बड़ा अच्छा लग्गेआ इंदी गल्लां सुनियै। स्हेई बोलेआ, हर परिवार गी कट्ठे रौह्ना चाहिदा ऐ। इक संयुक्त परिवार होऐ तां इक बेहतरीन संस्कार जेह्ड़े न घरै दे बिच बच्चे गी मिली सकदे न।" तुंदा स्वागत करा करदे न विजय कुमार मन्हास साहब। मैं बड्डे भ्रा विजय जी दा मता मता स्वागत करना। शशि सदोत्रा साहब साढ़ी पंचायत कांबल डंगा दे सरपंच और बड़े बड्डे समाज सेवक, लिखा करदे न, "नमस्कार पंकज भैया जी, तुंदा मता मता स्वागत, मता मता सत्कार ऐ।" मैं शशि भैया जी दा भी मता मता स्वागत करना। सुनील खजूरिया साहब लिखा करदे न, "ग्रेट पर्सन।" सुनील खजूरिया जी भी मांड दे बसनीक न और मजबूत समाज सेवक न। रमा गुप्ता जी, रमा गुप्ता जी मेरियां, मैं आखां कि प्रिय शिक्षिका, और इंदे कोला दा मता कुछ सिक्खने गितै मिले दा ऐ। एह् जिन्ने बी अक्खर बोला करने आं, इंदे राहें सिक्खे दे न। लिखा करदियां, "Welcome Pankaj ji on this auspicious and respectable platform. God bless both of you. God bless you both, progress and prosperity." Rama Gupta ji ने इक बेहतरीन कमेंट दे कन्नै तुंदा स्वागत कीता ऐ और मैं मता मता स्वागत करना और हमेशा इस्सै तरीके दा आशीर्वाद जेह्ड़ा ऐ ओह् चाहना ऐ कि मैडम जी दा मेरे उप्पर बने दा र'वै। मता मता स्वागत ऐ। सौरभ पटियाला साहब लिखा करदे न, "Great personality and future leader." इक बेहतरीन कमेंट ऐ तुंदे लेई। सौरभ पटियाला जी दा मता मता स्वागत ऐ। राकेश प्रधान साहब साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, साढ़े जेबे दे सरपंच न, लिखा करदे न, "welcome sir on page मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी।" तुंदा मता मता स्वागत ऐ। बहुत बहुत धन्यवाद। मैं प्रधान साहब दा भी मता मता स्वागत करना। राजिंदर बत्याल साहब लिखा करदे न, "शानदार, रिस्पेक्ट।" तुंदा स्वागत करा करदे। सुमित खजूरिया साहब, चेयरमैन ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी, मेरे बड्डे भ्रा, और उंदी बदौलत गै सारा कार्यक्रम जेह्ड़ा ऐ घर घर पुजदा ऐ। लिखा करदे न, "मोस्ट welcome sir, page मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी, जय डुग्गर, जय मां बोली डोगरी।" धन्यवाद। मनोहर कलसोत्रा साहब तुंदा welcome करा करदे न। अनिल शर्मा साहब तुंदा स्वागत करा करदे न। डीडीसी टिकरी आशु शर्मा जी, मैं आखां कि साढ़े टिकरी कॉन्स्टिट्यूएंसी दे बिच इक लैह्र आई दी ऐ उन्नति दी, प्रगति दी, इक ऐसी सोच ऐ डीडीसी टिकरी आशु शर्मा जी दी। बेहतरीन तरीके दे कन्नै अपनी कार्यशैली दा जेह्ड़ा ऐ इसलै मैं आखना कि जिन्ना होई सकदा उन्ना प्रभावशाली तरीके दे कन्नै इसलै उन्नति करवा करदियां न पूरी कॉन्स्टिट्यूएंसी दे बिच। लिखा करदियां न पंकज गुप्ता जी, ग्रेट पर्सन। धन्यवाद, बेहतरीन, धन्यवाद। अच्छे इंसान न पंकज गुप्ता जी। ते मैं डीडीसी टिकरी आशु शर्मा जी दा मता मता स्वागत करना। जॉय महाजन साहब तुंदा स्वागत करा करदे, लिखा करदे जोरदार। आदित्य एह् तुहानू पंजाब दा दिक्खे करदे। क्या बात है। मैं, एह् मुकेरियां दे न। मैं मता मता स्वागत करना और मते सारे साढ़े दर्शक जेह्ड़े न, भ्रा न, संघ दे स्वयं सेवक न। क्या बात है, मैं मता मता स्वागत करना। आदित्य परोच साहब साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे, लिखा करदे न सुपर। रजिंदर बत्याल साहब लिखा करदे न, स्हेई आखेआ पंकु भाई जी होरें, अपने अपने परिवार च अपना समां देओ। पंडित मनीष पराशर साहब साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न और मैं आखना कि इक युवा और मजबूत कार्यकर्ता न, समाज सेवक न और इक बड़ी, मैं आखना कि इक नमीं सोच ऐ इस युवा, मैं आखना, भ्रा दे बिच। लिखा करदे न पंकज गुप्ता जी, आरएसएस परिवार के समाज सेवा के एक बहुत ही बड़े समाज सेवक हैं। बचपन से संघ परिवार के साथ इन्होंने बहुत ही जबरदस्त, ग्रेट पर्सन, बड़ा लंबा कमेंट लिखे दा ऐ। मैं पंडित मनीष पराशर जी दा मता मता स्वागत करना। मीनाक्षी गुप्ता जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदियां, तुंदा स्वागत करा करदियां। रोहित शर्मा साहब लिखा करदे न, ग्रेट ब्रदर। सोहन लाल शर्मा साहब, सोहन लाल शर्मा साहब दे मते सारे कमेंट आए दे न। संजय गुप्ता साहब स्वागत करा करदे। साक्षी देवी जी साढ़े पेज दियां मजबूत मैंबर न, लिखा करदियां न, वैरी वैरी नाइस, सुपर। धन्यवाद। कोमल डोगरा जी उधमपुर दियां, के मैं आखना कि डुग्गर दी धी और इक बड़ी गै सुरीली आवाज दियां मालक न। अपनी आवाज दे माध्यम दे कन्नै मां बोली डोगरी दा बड़ा मान बधांदियां न, लिखा करदियां न, बहुत खूब सर, मजा आई गेआ तुंदे जीवन दा संघर्ष सुनियै। मते सारे कमेंट आए दे न। 8 ब'रें दी निक्की धी डुग्गर दा नांऽ उच्चा करने आह्ली मेहुल शर्मा, एह् इसलै के पूरे भारत वर्ष दे बिच एह्दी मधुर आवाज दा डंका बज्जा करदा, लेकिन एह्दी बरेस जेह्की ऐ, उम्र जेह्की ऐ, मात्र ऐ 8 साल ऐ। लिखा करदी ऐ, बहुत बहुत स्वागत जी तुंदा, मता मता स्वागत, मता मता सत्कार ऐ ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। अश्विनी पाबा साहब साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, वैल डन, तुंदा मता मता स्वागत। साढ़े ताया जी। क्या बात है। और मैं तुंदे ताया जी गी नमस्कार करना, जिंदे परिवार दे विच ऐसे युवक ने जन्म लैता और ऐसे उच्च विचार जेह्ड़े परिवार दे पाए। मते सारे कमेंट मैं नेईं पढ़ी सकेआ, बड़े सारे कमेंट न जिंदे कमेंट नेईं पढ़ी सकेआ, हत्थ बन्नियै माफी मंगना, लेकिन इक इक कमेंट दा जेह्ड़ा ऐ लिखियै जवाब जरूर दित्ता जा, क्योंकि मता सारा संघर्ष सांझा करना ऐ हाले असें पंकज महाजन जी दे कन्नै। पंकज जी, किन्ने कमेंट आए न तुंदे इस कार्यक्रम गी दिक्खियै, किस तरीके दे कन्नै स्वागत करना चांह्दे ओ सारें दा? एह्दे बिच कोई इक्का दुक्का गै ऐसा होना जिंदे ने मेरा परिचय नहीं हो। जी। वरना सब मेरे चिर परिचित, सब मेरे वैल विशर। जी। जीवन च जिंदे कोला, सारें कोला सिक्खने गी मिलदा। ऐसा स्वभाव होना चाहिदा सिक्खने दा। थुआढ़ी पेशेंस होनी चाहिदी सुनने दी। जेह्दी सुनने दी शक्ति अच्छी हो, क्या ओह् समाज च अच्छा डिलीवर करी सकदा, क्योंकि तुसें ओह्दी पीड़ा अच्छे तरीके कन्नै समझ आ। क्योंकि अनलेस, इंग्लिश च आखदे ना, "You are not a good listener, you are not a good speaker." तो कदें जिंदगी च अच्छे स्पीकर नहीं बनी सकदे जब तक तुस कुसै गी सुनी नहीं सकगे। बिल्कुल। और एह्दा सारें कोला बड्डी एग्जांपल मां ऐ साढ़ी। क्या बात। बिना सुने अगर अपने इक बच्चे दी पीड़ा गी, जेह्का बोली नहीं सकदा, उसी सुनी सकदी ऐ, ते एह्दे कोला बड्डी एग्जांपल कोई नहीं ऐ। क्या बात। जीवन दे बिच उस तबके गी टच करना। कोई व्यक्ति आखदा एह् साढ़ी बरादरी दा, कोई आखदा एह् साढ़े धर्म दा, कोई आखदा एह्, पर हर व्यक्ति ईश्वर दा बनाए दा इक कृत्य ऐ। आर्टिस्ट ऐ ईश्वर, ओह्दे बनाई दी सारी लीला ऐ। और ओह्दा हक सारा ईश्वर गी ऐ। इस्सै करियै साढ़ा कम्म ऐ प्रेम बंडना। क्या बात, अद्भुत। और मैं और एह् जिन्ने बी लोक न, जी। मेरे इं'दे नै व्यक्तिगत संबंध केह्दे कन्नै? प्रवास कन्नै। तुसें प्रवास दी गल्ल कीती ना? जी। कुसै कन्नै एह् कोई इक म्हल्ले दे लोक निं ऐ, एह् कोई इक जगह दे लोक निं ऐ। जीवन दे जेह्का संघर्ष ऐ, प्रवास ऐ, ओह्दा प्रेम ऐ। और सिक्खने दी जेह्की क्षमता, ओह् आजीवन होनी चाहिदी। क्या बात। कि जि'यां हून तुसें आखेआ कि इक छोटी 8 वर्ष दी बेटी ऐ, सिंगर, ओह्दी अपनी कला ऐ, अस ओह्दे कोला सिक्खगे, उसी दिखगे, उसी प्रोत्साहन देगे। क्या बात। वैसे ही दूए दे घरै बिच बी अस कोई वैसी प्रतिभा होग, ते अस थुआढ़े कन्नै मलागे कि भाई नेईं, वैसा, ऐसे अपने मन दे विचार होन, ते कोई आदमी जिसलै कुसै दा कम्म करै, ते इक ईश्वर दी देन दिल गी तसल्ली होंदी ऐ। एह् चीजां अपने सुभाऽ च होनी चाहिदियां, और एह् सारें दे सुभाऽ च होनी चाहिदियां। अस केईं चीजां दिक्खने कि रस्ते च कोई पेदा ऐ ते निकली जन्ने मुड़ियै, कोई फर्क नहीं पौंदा, इक सैकंड रुकियै कुसै जरूरतमंद दी हैल्प करियै। ऐसा होंदा ऐ, और एह् जीवन च परखियै कोई दिक्खै ते पता लगदा ऐ। पंकज जी, मैं आखगा कि थुआढ़ी विचारधारा जेह्ड़ी ऐ ना, ओह् इक सक्षम विचारधारा ऐ, जेह्दे राहें मैं आखना कि इक बड़ी बड्डी जागृति आई सकदी ऐ। लेकिन पिछले दिनें असें दिक्खेआ कि जिसलै इक वैश्विक बमारी ने साढ़े पूरे विश्व गी घेरी लैता और ओह्दी गिरफ्त दे बिच साढ़ा भारतवर्ष बी I गेआ, लेकिन बड़े सक्षम तरीके दे कन्नै साढ़ा भारतवर्ष ओह्दे च सफलता कन्नै निकली गेआ। ते उधमपुर दी गल्ल करचै ते उधमपुर दे बिच बी उसने अपना बड़ा बड्डा असर जेह्ड़ा ऐ ओह् दस्सेआ। लेकिन उत्थै असें तुं'दे जे कार्यकर्ता दिक्खे, समाज सेवक दिक्खे, जि'नें अपनी जान दी परवाह नेईं करदे होई निरंतर जेह्ड़ा घरा दा बाहर निकलियै उस कोरोना काल दे बिच, उस कोरोना जेही बमारी दा मकाबला करदे होई लोक हित दे बिच समाज सेवा दा जज्बा जगाई रक्खेआ और लोकें दियां जरूरतां जेह्ड़ियां पूरियां कीतियां। किस तरीके दे कन्नै कोरोना काल दे बिच एह् तुं'दे अंदर जज्बा जेह्ड़ा हा, ओह् होर ज्यादा मजबूत होई गेआ? दिक्खो जी, शुरू च ते असें बड़े मजे लैते। जी। अज्ज एह् खाओ, जी। अज्ज एह् बनाओ, क्या बात। अज्ज लेटो, आराम करो, बाजार जाओ, चक्कर लाओ। पर जि'यां जि'यां वक्त दे हालात दे कन्नै बमारी ने ते अपना असर दस्सेआ, जी। उस हालात दे बिच जेह्के समाज दा इक ऐसा वर्ग ऐ जिसी दो वक्त दी रोटी नसीब करने दे लेई अपने जीवन च रोज संघर्ष करना पौंदा, जी। ओह् तबका बहुत परेशान ऐ। ओह्दे बाद इक होर तबका ऐ, ओह् लोकें दी नजरें समृद्ध ऐ, जी। पर ओह् मंगी बी निं सकदा। क्या बात। ओह्दे पे गड्डी है कुछ नहीं। बिल्कुल सच्चाई। पर ओह् तुस उसी उसलै जानी सकने जिसलै तुस उसी अंदर तक जानदे होगे। क्यों ऐसे लोग बाहर नहीं आई सकदे? ओह् मरना पसंद करगे, मंगना नहीं पसंद करदे। क्यों? समृद्ध हे, जी। पर कोई वक्त हालात कन्नै कोई वैसे हालात बनी गे ते बाहरा ते बड़ी अच्छी कोठी लगदी, बाहरा ते मकान ते अच्छा लगदा, पर अंदर ओह् वैसा सिस्टम नहीं है। जी। बड़े ऐसे दुकानदार फैमिली, उसी अस आखी सकने कि इक व्हाइट कालर फैमिली दे आड़ दे बिच ओह्दी जेह्की मजबूरी ही ना, ओह् सनाई नहीं सकदा कुसै। पर ईश्वर दे घर देर ऐ, अंधेर नहीं ऐ। लोकें आनंद लैता, पर असें बी आनंद लैता। असें समान दी पैकिंग दा आनंद लेआ। क्या बात। मिगी बड़ी खुशी ऐ कि अस, पवन जी मेरे राजनीतिक गुरु, पवन कुमार गुप्ता होरें शुरू बिच असें लक्ष्य लेआ, साढ़ी इक टीम ही, साढ़े बलवान जी हे बड्डे भाई साहब, बीडीसी। रोहित था मेरे कन्नै। जी। पैकिंग दा कम्म ऐ ते रोहित दिखदे। साढ़े कन्नै साढ़े राजकुमार गुच्चा होर हे। जी। गौरव होर हे। बड़े ऐसे लोग हे समाज दे। मिगी बड़ा गर्व ऐ कि समाज दे विच देने दी प्रवृत्ति दी कोई तंगी नहीं ऐ। राहत दे नांऽ कन्नै असें इक ओह् खोह्लेआ, और ओह्दा सारा डिटेल ऑनलाइन पेदी ऐ। जी। एह्दे विच जिसलै असें शुरुआत कीती ते ओह्दे विच लग्गेआ कि भाई कुछ जगह डबल होए करदा, कुछ होए करदा। पर पवन हुंदी इक बड़ी अच्छी नीति लग्गी, क्योंकि ओह् हर ग्रां दे कन्नै, हर बस्ती कन्नै चिर परिचित न और उं'दी कम्म करने दी जेह्की शैली ऐ, ओह् वाकई सिक्खने लायक ऐ। जी। उ'नें हर पंचायत दे जेह्का इक मुनस आदमी, चाहे ओह् सरपंच हो, चाहे कोई पंच हो, उसी आखेआ कि इक 25 परिवार, 20 परिवार, 30 परिवार चिन्हित करो, एह् जरूरतमंद परिवार। और शशि भैया ते बलवान होर इक हनुमान बनियै उ'नें आना और उं'दे घर तक जाइयै सुपुर्द करी आना। निरंतर कम्म चलेआ ऐ। भारतवर्ष दे बिच संघ दे जिन्ने बी प्रकल्प न, सारा कम्म कीता। साढ़े पार्टी ने कम्म कीता, साढ़े हिंदू समाज ने कम्म कीता, और सारे समाज इक संपन्न समाज ऐ, उ'नें इक दूए दी हैल्प कीती ऐ। कुछ जगह होंदा इक्का दुक्का वैसा। में जिन्ने बी साढ़े डाक्टर कम्युनिटी ऐ, में इ'नें हैट्स ऑफ करना। ईश्वर इ'नें होर बुलंद करै। साढ़े आने आह्ले जीवन दे बिच जिन्ने जेह्के बच्चे अग्गें डाक्टरी करा दे, सेवा भाव नहीं छोड़ना। नर सेवा, नारायण सेवा, इस भाव कन्नै जिसलै व्यक्ति लग्गग, ते ओह् कुसै ना कुसै अच्छी जगह पुज्जग। पंकज जी, तुसें सनाया कि उस दौर दे बिच इक टीम वर्क तुस लोक करदे हे। पवन कुमार गुप्ता जी दी गल्ल कीती, तुसें सनाया कि मेरे राजनीतिक गुरु न, और मैं आखगा कि बड़ी उच्ची शख्सियत न, उच्च विचारधारा ऐ उंदी, और सक्षम न राजनीति दे बिच, मजबूत और तथ्यें दे आधार दे उप्पर राजनीति करदे। लेकिन जिसलै गल्ल कोरोना काल दी आई जंदी ते उत्थे उ'नें राजनीति थमां दा परे कम्म कीता। उत्थे उ'नें कोई राजनीति दा, मैं आखना कि ओह्दे बिच कोई मंशा नहीं जां राजनीति दी गल्ल नहीं ऐ ही। लेकिन जिसलै तुस घरा दा निकलदे हे, मैं समझी सकना कि अस जिसलै घरा, असें गेट बंद करी दित्ते दे हे, मैं ज्यादातर गल्ल करां ते लोकें अपने दरवाजे, गेट, मैं अपनी गल्ल करां, खुद दी गल्ल करां ते घट्ट घरा दा बाहर निकलेआ। घरै आह्ले ठाकू न कि हां भाई, कि घरा दा बाहर नहीं निकलो, इसलै दौर जेह्ड़ा घरा दा बाहर निकलने दा नेईं ऐ। तुं'दे उप्पर, क्योंकि तुस बी इक युवा हो, जिसलै घरा दा बाहर निकलदे हे, माता पिता दा कैसा रुझान होंदा हा, कैसी सोच होंदी ही? क्या ओह् बी इक बंदिश ते जरूर लांदे होने तुं'दे उप्पर? जीवन च अज्ज दिन तक इ'यै इक सपोर्ट ऐ जेह्दे नै व्यक्ति अग्गें पुज्जी सकदा। क्या बात। उसी आखदे विश्वास। जी। और ओह् विश्वास ईश्वर दी दया कन्नै असें कमाए दा अपने मां प्यो दे सामनै। और में जाए कुत्थै करना? क्या में कुतै इंजॉय करने जाए करना? उ'नेंगी पता ऐ कि सुरक्षित हत्थें जाए करदे, इंदी सुरक्षित टीम ऐ, जिंदी हैड ऑफ the family, हां जी, गुप्ता साहब। ते रोकने दा सवाल ही नहीं पैदा होंदा। क्या? लेकिन कुछ, क्योंकि सुरक्षित अस जिन्ना मर्जी होचै, दिक्खो, वायरस इक में ऐसा तुसें इक चीज सनानी। जी। दो चीजां न, हिम्मत करने आह्ले दी कदें हार नहीं होंदी। क्या बात। हर चीज नियम दा पालन करो, ओह्दे पालन है। इक में तुसें सनाया ना, दो चीजां जिंदगी, ओह् रूल फॉलो करो, ओह् अनुशासन कम्म आया साढ़े। ओह् जेह्का असें संगठन च अनुशासन सिक्खे दा ना, अस जिसलै आपस च बी व्यक्तिगत बौंह्दे हे, मीटिंग करदे हे, ते इक लैफ्ट, इक राइट, इक ईस्ट, वैस्ट, नार्थ, साउथ, वैसे करियै बौंह्दे हे आपस च। कोई ज्यादा खाने पीने दा नहीं रखना प्रोग्राम, अपने अपने घर जाइयै खाओ, कोई ओह् नहीं। जिसलै अस गॉसिप च लग्गे ना, ते साढ़ा, जिसलै कम्म बिच लग्गो, तुस कुछ नहीं होना। जिसलै गॉसिप करो, ओह्दे च अनुशासन टुटदा। निरंतर, निरंतर कम्म दा वेग ऐ, तुस ओह्दे च लग्गो। और उ'नें असेंगी रोज इक टास्क देना, और ईश्वर दी दया कन्नै असें ओह् टास्क कीता, और ओह्दी प्रेरणा कन्नै अस इस कम्मै गी लग्गे। असें ओह्दे बाद ज्यादा नहीं आखदे, अस हार्टीकल्चर आह्ले कन्नै बी लग्गे, सरकार आह्ले कन्नै बी लग्गे, उं'दे कन्नै रेहियै बी असें कम्म कीता। होर विभिन्न संस्थाएं न, में नहीं आखदा कोई असें कीता, कुसै ने कीता, पूरे उधमपुर दी जनता ने अग्गें आइयै कम्म कीता। क्या बात, अद्भुत। असें कोई एह्दा कोई श्रेय लैने दी नहीं, एह् ईश्वर दी दया कन्नै गै कोई इक मन बिच परिपक्वता आंदी ते आदमी उस कम्मै गी लगदा ऐ। अज्ज अगर कोई हॉस्पिटल एक्सीडेंट होंदा ते उ'नें इनविटेशन थोड़ी देना कि नहीं तुस आओ। असें प्रीलिमिनरी अपने नंबर दित्ते दे होंदे साढ़े आपस च, अगर जरूरत होवे कोई ब्लड दा अरेंज करगे, कोई कपड़े दी जरूरत होवे अरेंज करगे। साढ़ा सेवा भारती दा प्रकल्प चलदा हॉस्पिटल दे बाहर संघ दे माध्यम कन्नै। जी। कुसै गी अगर राती बराती अगर कोई प्हाड़ दा उठी आंदा, कोई मुंग दा उठी आंदा, उसी एडमिट कराई ओड़दे। जी। उत्थै निम्न पैसे दे उप्पर उसी बिस्तरा थ्होई जंदा थल्लै, सर्दियां उसी कंबल थ्होई जंदा। जी। और सवेरे ओह् जिसलै घर जाग, पैसे बापस होई जंदे, ओह् समान बापस देई, यानी कि निशुल्क सेवा करा दे साढ़े समाज दे लोक लग्गे दे। सवेरे बी ओह् 2-2.5 घैंटे बौंह्दे, शामीं बी ओह् 2-2.5 घैंटे बौंह्दे। ऐसे बथेरे प्रकल्प न, समाज दे लोक गै चला दे, संघ दी प्रेरणा कन्नै चलाए करदे न। और एह् इक ऐसा what वृक्ष ऐ जेह्दी छां दे बिच कोई, एह् छड़ा इक्को संगठन नहीं ऐ, साढ़ा धर्म जागरण समन्वय विभाग कम्म करै करदा अज्ज। अज्ज साढ़े जेह्की बहन बेटियें दे उप्पर जेह्का कल गी धर्म परिवर्तन दी आड़ बिच जेह्का अत्याचार चला, ओह्दा कम्म करदे। अस सहकारिता बिच कम्म करै करने, विश्व हिंदू परिषद हिंदू समाज दा कम्म कर रही ऐ। ऐसे इन्ने ज्यादा संगठन अस सोची नहीं सकने। और हर, मिगी ते आखदे कोई शर्म नहीं ऐ, भारत वर्ष बिच ऐसा कोई गांव नहीं ऐ जित्थै संघ दा कम्म नहीं हो और कोई संघ दा स्वयंसेवक नहीं हो। और में जिस उधमपुर दी धरती रौह्ना, मिगी ऐसा लगदा कि मेरे नेह् व्यक्ति दे पिता जी दी लाइफ दा अगर कोई ऐसा घर नहीं ऐ पराने वक्त दा जित्थै कोई स्वयंसेवक नहीं हो। क्या बात। हां, पर ओह् जरूरत केह् ऐ? ओह् स्वयंसेवकपन अपने परिवारें च लेआने दी जरूरत ऐ। अद्भुत। फिर अग्गें कम्म चलदा। क्या बात है। और दस्सेआ ऐ कि जज्बा होऐ तां कोई बी मुसीबत जेह्ड़ी ऐ ना, ओह् बंदे गी घेरी निं सकदी, लेकिन जज्बा मजबूत होना चाहिदा। उस दौर दे बिच बी जिसलै कि सारे लोग अपने आप गी बचाने गितै लग्गे दे, अपने परिवार गी बचाने गितै लग्गे दे, लेकिन कुछ साढ़े देश दे ऐसे समाज सेवक, युवा समाज सेवक जां बड़े सारे इक अच्छी बेहतर सोच रखने आह्ले, देश हित दे बिच अपना इक बेहतर कर्तव्य नभाने आह्ले समाज सेवक जेह्ड़े हे, ओह् उस दौर दे बिच बी बाहर निकले और जरूरतमंद लोकें दियां जरूरतां पूरियां कीतियां, तीमारदार लोकें दी सेवा करियै अपना बेहतरीन कर्तव्य नभाया और डाक्टरें दा बी सैह्योग कीता, सफाई कर्मियें दा बी सैह्योग कीता और ओह्दे कन्नै गै साढ़े पुलिस कर्मी, साढ़े आर्मी दे जवान जेह्ड़े न, उं'दा बी उस दौर दे बिच सैह्योग कीता, जिंदी बदौलत साढ़ा देश सुरक्षित और सक्षम तरीके दे कन्नै इस वैश्विक बमारी थमां दा बाहर निकलियै अज्ज में आखना कि पूरा स्वच्छ वातावरण जेह्ड़ा ऐ, ओह् अपनी औने आह्ली पीढ़ी गी देआ करदा ऐ। तुसें गी सल्यूट करदा ऐ ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी, और तुं'दे जज्बे गी सल्यूट करदा ऐ। और हर इक नौजवान दे अंदर ऐसा गै जज्बा होना लोड़चदा ऐ। पंकज जी, मता समां होई गेआ, क्योंकि समें दा अभाव होंदा साढ़े कोल 1-1.5 घैंटे दे बिच, क्योंकि एह् जीवन दा सार ऐ, एह् जीवन दा संघर्ष ऐ। इसी 1-1.5 घैंटे दे बिच जेह्ड़ा ऐ खंगालना, में समझी सकना कि ओह् असंभव ऐ। मन निं करा करदा ऐ कि इस कार्यक्रम गी खत्म करचै अज्ज, समाचै इस कार्यक्रम गी, क्योंकि ओह् ज्ञान मिला करदा, ओह् सोच मिला करदी ऐ, ओह् मजबूती, ओह् जज्बा लब्भा करदा ऐ, जिस जज्बे दी बदौलत गै अज्ज समाज दे बिच इंसान गी अपने कर्तव्य दा इक, में आखी सकना कि इक पता लगदा ऐ कि साढ़े केह् सोच होनी चाहिदी ऐ, अस की इस धरती दे उप्पर आए दे आं। लेकिन हून इक दो सवाल तुं'दे कन्नै होर करना ऐ, ओह्दे उपरांत अपने सारे दर्शकें थमां दा असें इजाजत लैनी ऐ। ते ओह्दे बिच जेह्ड़ा पैह्ला सवाल अस तुं'दे कन्नै जेह्ड़े करन लगे आं, ओह् सवाल ऐ कि बचपन कैसा हा? अज्ज अस दिक्खने आं कि बड़े कर्तव्यशील तुस असेंगी लब्भा करदे ओ, विचारधारा थुआढ़ी बड़ी उच्च, लेकिन बचपन कैसा हा? क्या बचपन बी तत्थें दे आधार दे उप्पर चलेआ? साढ़ा बचपन बड़ा शरारती। जी। खेल कूद। और में तुसें उ'ऐ आखेआ, लाइन सिद्धी होऐ ना, साढ़े कोल कंपटीशन हा। रोज शामीं छाहा जाना, में जित्तना। क्या बात। रोज, हां जी, में 10 लोकें आवाज मारनी, ओह् छाहा पुज्जन। ओह्दे कन्नै साढ़ा पारिवारिक लोकें च जाना आना होआ। अस खु'ल्ले रेह् शुरू दा, ईश्वर दी दया कन्नै अस कुसै कन्नै बी सैह्ज गल्ल करी लैन्ने, सैह्ज रूप कन्नै उसी अपने परिवार दा इक बंदा बनाई लैन्ने। कोई ऐसा निं ऐ जेह्का साढ़े कोला, साढ़े कुसै कन्नै कटु संबंध निं ऐ। क्या बात। ईश्वर दी दया कन्नै साढ़े सारे कन्नै अच्छे संबंध न। में अगर इक भाजपा परिवार दा व्यक्ति आं, पर मेरे सारे बाकी पार्टियें कन्नै अच्छे संबंध, क्यों व्यक्ति ते ओह् बी ऐ। हां, उं'दा अगर रस्ता भटके दा, कोई पथ भ्रष्ट न, ते ईश्वर करग ते ओह् अच्छे रस्ते पर आन गे। पंकज जी, गल्ल कीती जा, दिक्खो, साढ़ी मंशा कोई राजनीतिक नहीं, साढ़ा मकसद ऐ मां बोली डोगरी, साढ़े पेज दा मकसद ऐ कि इक सनेहा जेह्ड़ा ऐ ओह् जाना चाहिदा। उस सनेहे दे राहें तुसें पैह्ले जेह्ड़ी गल्ल कीती ही कि रिश्तें दे अभाव होआ करदे, ओह् रिश्ते संयुक्त परिवारें दे रिश्ते, जेह्दे बिच चाची, ताई, चाचा, ताया, मासी, मसेइया, बुआ, फुफ्फड़। अज्ज बच्चें गी सिर्फ और सिर्फ अपना एंड्रॉयड, अपना लैपटॉप, अपना बिस्तरा, अपना बैड, अपना कमरा और उस कमरे दे बिच गै अपना जीवन जेह्ड़ा ऐ सुरक्षित लभदा ऐ। संयुक्त जीवन जेह्ड़ा ऐ कोई बच्चा जीना नहीं चांह्दा ऐ। और रिश्ते दे अभाव होने कन्नै मर्यादा जेह्ड़ी ऐ ओह् खत्म होआ करदी ऐ। इज्जत जेह्ड़ी ऐ, बड्डे दा प्रति जेह्ड़ी साढ़ी इज्जत ऐ ओह् खत्म होआ करदी ऐ। बच्चे, बच्चे गी पता ही नहीं ऐ कि समाज दे बिच साढ़े केह् कर्तव्य न। उ'नें रिश्ते दे अभाव दे उप्पर अपना इक बेहतरीन लेकिन संक्षिप्त च जेह्ड़ा ऐ जरूर सनेहा देओ। पैह्ली इक छोटी गल्ल, राजनीतिक दी गल्ल नहीं ऐ, पर में इस भारत सरकार गी पूरा श्रेय देना चाह्न्नां, नरेंद्र मोदी गी, जिन्नै डोगरी गी इस शेड्यूल च आह्नेआ जी। और सानू पूरा मान सम्मान बख्शेआ ऐ डोगरी। जी। और रेही गल्ल जेह्का तुसें मिगी सवाल कीता, ओह्दा सवाल दा एह् जवाब ऐ, मां प्यो इक ऐसी कड़ी ऐ जेह्का उस कड़ी गी ठीक करी सकदा। में अज्ज बी सारें गी आगाह करना चाह्न्नां, एह् इक चेतावनी ऐ, नेईं ते आने आह्ला जीवन बड़ा भयंकर होना। कदें बी कुसै बी अपने बड्डे भ्राऽ दा, निक्के भ्राऽ दा, अपने बच्चे दे सामनै कोई बी चरित्र हरण निं करो। क्या बात। क्यों? साढ़े घर परिवार टुट्टने दा रीजन उ'ऐ होंदा। अगर इक संपन्न आदमी थोड़ा घाटा खाइयै अपने निक्के भ्राऽ गी अगर थोड़ा नेहा उसी हत्थ पकड़ियै चलाई लै, ओह् घर टुट्टी निं सकदा, ओह्दे बच्चे बी बचे रौह्नगे, ओह्दा जीवन बी अच्छा रौह्गा। बच्चे शरारती गै होने चाहिदे, बच्चे खेलना चाहिदा। में और मेरा परिवार, ये सारा संसार, एह् जिसलै असें छड्डना, क्या बात। एह् म्हल्ले आह्ले बी साढ़ा परिवार ऐ। क्या बात। उं'दे बच्चे कन्नै बी खेलना, बाह्र जाइयै खेलना, जमीन च खेलना। अज्ज स्कूलें दे बाद आइयै ट्यूशन, ट्यूशन दे बाद ओह् हर इक स्तर उप्पर उसी लेआओ। जिसलै ओह्दी शैक्षणिक योग्यता दी बारी आ, देओ उसी जीवन दे 4 साल, उसी कठन तपस्या च रक्खो। ओह् निकलग अग्गें, क्यों नहीं निकलग? ओह्दा लक्ष्य तय करो, पर हां, उसी सीमित नहीं रक्खो, ओह्दे विचार गी सीमित नहीं रक्खो, उसी सीमित नहीं रक्खो, नुहाड़ा ओरा बड्डा करो। में अज्ज सारे हत्थ जोड़ियै सारे परिवारें, सारे माएं प्योएं गी आखना, इस धन संपन्न कोला अग्गें निकलो। जिसलै थुआढ़ा बच्चा अच्छी जगह पुज्जी जाग, एह् धन संपन्न आपूं परिवार होई जाना। क्या बात है, अद्भुत। पर ओह् सुरक्षित रौह्ग, और ओह् सेफ रौह्ग, थुआढ़ी अक्खियें सामनै रौह्ग। अज्ज अस दिक्खने, मां प्यो दे अग्गें इक जवान बच्चा चली जंदा, ओह्दे पर केह् गुजरदी, थुआढ़े पैसे उत्थे दे उत्थे धरे रेही जंदे, उस जीवन च कोई फायदा नहीं ऐ। संस्कारें दा मतलब एह् नहीं कि ओह् घैंटियां बजाग, कोई जोत आरतियां करग, एह् साढ़ी जीवन पद्धति ऐ। जी। ओह् तुस जि'यां शिक्षा देगे, उ'न्नै करना करना। पर नेईं, ओह् घर बिच रक्खो, घर च वैसा माहौल रक्खो, संयुक्त कट्ठा खाना खाओ। जी। इक समें रक्खो, हफ्ते दे बिच इक बारी कट्ठे पूजा करो, आरती करो, कोई 2-4 म्हीने दे बाद कट्ठे इक दिन लेई कुतै सैर करने गी जाओ, पर परिवार। क्या बात है, क्या बात है, अद्भुत सुनेहा दित्ता ऐ कि परिवार दे बिच बच्चे दे कन्नै बच्चे गी कोई सलाह लैने गितै बाहर नहीं जाना पवै। जिसलै बच्चा सलाह लैने गितै बाहर जाग, बाहर अच्छी भी मिलनी ते बुरी भी मिलनी, संगत दे बिच अच्छा भी मिलना, बुरा भी मिलना, लेकिन घरै दे बिच अगर अस बच्चे दे कन्नै इक दोस्ताना व्यवहार रखगे, बच्चे दे कन्नै इक संयुक्त सारे परिवार दा इक सांझा इक व्यवहार होग, ते मैं समझी सकना कि उस बच्चे गी इक बेहतरीन भविष्य जेह्ड़ा ऐ ओह् मिली सकदा ऐ और बच्चा जेह्ड़ा ऐ अपने देश दे प्रति इक बड्डी सोच जेह्ड़ी ऐ ओह् बनाई सकदा ऐ। तां हून पंकज जी, आई जंदा ऐ सनेहा साढ़े मकसद दे उप्पर कि अज्ज दा साक्षात्कार जेह्ड़ा तुं'दा होआ, ओह् तुसें दर्शकें दे कन्नै जेह्ड़ी अपनी जीवनी और अपने विचार जेह्ड़े सांझे कीते, मां बोली डोगरी दे बिच कीते। और डोगरी ओह् साढ़ी पंछान ऐ जेह्दी बदौलत गै अज्ज अस कुतै बी जन्ने आं, जिसलै अस गल्ल करने आं ते दिक्खने आह्ला समझी जंदा ऐ, साढ़े व्यक्तित्व कोला दा, साढ़ी भाशा कोला गै समझी जंदा कि एह् डुग्गर दा बसनीक ऐ, एह् डुग्गर प्रदेश दा रौह्ने आह्ला ऐ। लेकिन अज्ज अस दिक्खने आं कि मते सारे लोक जेह्के न डोगरी थमां दा गै जेह्ड़ा छिंडा करदे न, डोगरी बोलने च हाल्ले बी शर्म करदे न, खासे तौर दे उप्पर अपने बच्चें गी डोगरी थमां दा बड़ा दूर रखदे न, बड़ा परहेज करदे न उ'नेंगी डोगरी बलाने थमां दा। लेकिन डोगरी दे प्रति ऐसी सोच, ऐसी मानसिकता दे उप्पर केह् सनेहा तुस देना चांह्दे ओ? परहेज करदे ना ते बच्चे बी परहेज करदे। बच्चे जंदे नहीं जिसलै बाहर, वापस नहीं आंदे। क्या बात, क्या बात है, अद्भुत। बच्चें गी अपने कोल रक्खो। बाकी साढ़ा परिवार ऐ, हर व्यक्ति दी हर चीज निश्चित ऐ। क्या प्यो अगर कोई गोरा, काला, नीमा, उच्चा, लंबा किश होऐ ते प्यो प्यो गै रौह्ना। बिल्कुल। वैसे साढ़ी मातृभाशा साढ़ी डोगरी ऐ, असें एह्दे पर गर्व होना चाहिदा और बेहतरीन तरीके कन्नै गर्व होना चाहिदा। और असें खुशी होनी चाहिदी, अपने सदर्न साइड दिक्खना चाहिदा और दक्षिण भारत दी तरफ, ओह् अपनी बोली दे बिच गै बोलदे, हिंदी ते उ'नेंगी आंदी नहीं। क्या बात। असें महाराष्ट्र च दिक्खना चाहिदा, महाराष्ट्र दे लोक इंटरव्यू उं'दे नेता देना होऐ, रैली बी कल गी अगर एड्रेस करनी हो तो केह्दे च करदे? अपनी मातृभाशा च, महाराष्ट्रियन च करदे। हां, में इक चीज आखना, सारें दी बोली दा सम्मान, सारी भाशाएं दा सम्मान, इस भारत वर्ष दा सम्मान, इस महान भारत वर्ष दी संस्कृति दा सम्मान, साढ़ी मां वैष्णो दा सम्मान। इस धरती दे बिच अगर इत्थै जम्मू कश्मीर च असें जम्मू दा मंदरें दा शैह्र आखेआ गेआ, साढ़े देवी देवते न जेह्के इत्थै गै वास करदे, उं'दा सारें दा सम्मान, उं'दे गै आशीर्वाद कन्नै अज्ज अगर जम्मू कश्मीर अस इत्थै रौह्ने। बाकी एह् जद्दी राजे दी स्टेट ऐ, डोगरें दी स्टेट ऐ। अज्ज भारत संघ दा हिस्सा ऐ, अस इस चीज उप्पर गर्व ऐ। और अस भारतवासी न, और अज्ज 370 टुट्टी दी ऐ, ईश्वर कन्नै टुट्टी दी गै रौह्नी। एह् साढ़े पराने लक्ष्य जेह्के हासल कीते। अज्ज डुग्गर गी ख्याति दिवाने लेई अगर अस उसी इस शेड्यूल च आह्नने आं, जी, ते ईश्वर दी दया रौह्ग, सरकार कन्नै अगर साढ़ा अच्छा संबंध रौह्ग, डोगरी दी क्लासां होनगियां, डोगरी दे बकायदा चैप्टर होनगे। अग्गें पराने अस दिखदे, साढ़े दादा स्हाब बी डोगरी च करदे। बिल्कुल। ते इस्सै गल्ली अगर अस संस्कृत गी अपनाई सकने, में अच्छी संस्कृत पढ़ी लैना, अच्छी बोली बी लैना, ते भाशा सिक्खनी चाहिदी, बदली बदलियै भाशा सिक्खनी चाहिदी। अज्ज डोगरी दे बिच जॉब्स होनी चाहिदी। में ते आखना, इक स्टेट ट्रांसलेटर दी जॉब्स होनी चाहिदियां, जेह्के अच्छे लिखी सकदे, बोली सकदे कल गी। वैसा भी होना चाहिदा। हां, पर एह् जेह्के छोटे छोटे कार्यक्रम न, छोटी छोटी कलाएं न, इ'नेंगी जोड़ियै अस इस चीज गी अग्गें बढ़ावा देई सकने। इस चीज दा में थुहानू बड़ा ज्यादा इक श्रेय दिन्ना, थुआढ़ी पूरी टीम गी, और थुआढ़े जेह्के कार्यकर्ता इस कम्मै गी लग्गे दे न, असें बड़ी खुशी ऐ। और जित्थै तक्कर मेरा बी रेहा, में बी इक सामाजिक तौर दे उप्पर गै इक थुआढ़े नै गल्ल कीती, कोई वैसा विशे आया नहीं ईश्वर दी दया कन्नै कि मेरे मूंहां कोई राजनीतिक विशे निकलै, क्योंकि अज्ज साढ़ी कोई राजनीतिक चर्चा ते है नहीं ही। बिल्कुल। और इस कार्य क्षेत्र उप्पर में चाहना कि साढ़ा समाज दे विच आने आह्ली साढ़ी पीढ़ी ऐ जेह्की, ओह् इस चीज गी समझै, इस चीज दे प्रेम गी समझै, अपनी मातृभाशा दे प्रेम गी समझने इक पीड़ा चाहिदी मन दे विच। क्या? जैसे अपने देश प्रेम गी समझने लेई इक पीड़ा चाहिदी, वैसे ही अपनी मातृभाशा दी सम्मान लेई, इस मातृभाशा दे संरक्षण लेई, एह्दे अग्गें इसी बढ़ाने लेई, और एह् थुआढ़ी पूरी टीम दा साढ़ा पूरा सहयोग रौह्ग जिसलै बी तुस आखगे। क्या बात है, बहुत बहुत धन्नवाद। और किन्ना बेहतरीन सनेहा दित्ता ऐ कि कुसै भाशा विशेष दे कन्नै कोई विरोध नहीं, हर भाशा दा सम्मान करना साढ़ा उद्देश्य होना चाहिदा और मतियां थमां मतियां भाशा सिक्खनियां चाहिदियां। लेकिन जिसलै सर्वोपरि रक्खने दी गल्ल आवै ते उसलै अपनी मातृभाशा, अपनी मां बोली होनी चाहिदी, जेह्ड़ी कि असेंगी विरासत मिली दी ऐ, बिल्कुल। जेह्ड़ी बजुर्गें दा विरसा अस गी मिले दा, असें अपनी औने आह्ली पीढ़ी गी देना चाहिदा और अपने बच्चें गी डोगरी सखानी लोड़चदी ऐ। उं'दा लक्ष्य जेह्ड़ा ओह् डोगरी कन्नै जेह्ड़ा ऐ साधना लोड़चदा ऐ। ऐसा जेह्ड़ा ऐ इक संघर्ष भरा जेह्ड़ा व्यक्तित्व सांझा कीता ऐ, ओह्दे बिच इक बेहतरीन सनेहा मां बोली डोगरी दे लेई पंकज महाजन जी ने दित्ता ऐ। ते अस चाह्न्ने आं कि हर इक डुग्गर दा बसनीक जेह्ड़ा ऐ, इसी सनेह गी जेह्ड़ा ऐ घर घर पजा और इस कार्यक्रम गी ज्यादा थमां ज्यादा शेयर करै। ते पंकज जी, आखिरी सवाल इक सनेहा कार्यक्रम दा कि अज्ज ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी 148 भाग जेह्का ऐ करी चुकेआ, 147 भाग डुग्गर प्रदेश दी बक्ख-बक्ख हस्तियें दे कन्नै और 148वें भाग दे बिच असें तुं'दे जीवन दा संघर्ष खंगालने दा प्रयास कीता, अपने दर्शकें तक पजाने दा प्रयास कीता। कैसा लग्गेआ तुसें गी एह् कार्यक्रम? जरूर अपने अक्खर जेह्ड़े न दर्शकें कन्नै सांझे करो। नहीं, बहुत वधिया, बहुत इक अच्छा प्रयास है और ईश्वर करे इस प्रयास च तुस अच्छे सफल रहो। में तुसें इक चीज आखना चाहना, तुस कोशिश करो कि हर कार्य क्षेत्र दे लोक आन थुआढ़े कोल, छड़े सुप्रसिद्ध प्रसिद्ध लोक नहीं आन। में चाहना अच्छे अच्छे स्कूल कॉलेज दे प्रिंसिपल्स थुआढ़े कोल आन। क्या बात। अच्छे अच्छे थुआढ़े कोल डाक्टर्स आन, साढ़े डोगरे डाक्टर। कम से कम जीवन जीने दी जेह्की साढ़ी कला ऐ, साढ़ा डोगरा खाना केह् ऐ, साढ़ी डोगरी बोली केह् ऐ, साढ़ा डोगरा रैह्न सैह्न केह् ऐ, एह् हर चीज दा पता होना चाहिदा। एह् जेह्का प्लेटफार्म तुसें रक्खे दा ऐ, एह् प्लेटफार्म कोई किसे इक कार्य क्षेत्र दा नेईं ऐ। एह्दे च ग्राम विकास दा कम्म अस दिक्खी सकने, उसी साढ़े लोकल चीजां, साढ़े जिन्ने बी साढ़े डोगरी प्रोडक्ट्स न, जी। जेह्के अज्ज दी डेट साढ़े बच्चे सेही गै नेईं। हां, बिल्कुल। बीन्स। जी। हून अस लोक आखने बलाड़ियां ते बाह्र लोक आखदे, "हा, हा, केह् आखा दे जी?" नेईं, क्यों? बलाड़ियां ते बलाड़ियां न, ओह्दे केह् ऐ? बिल्कुल। अगर कलाड़ी कलाड़ी आखी सकने ते बलाड़ियां बलाड़ी आखदे, केह् फर्क? बिल्कुल सच्चाई। वैसे ही कोई साढ़े जेह्के स्पोर्ट्स दे बिच साढ़े कलाकार, कोई गीतकार, एह् सिर्फ कोई एह् निं ऐ कि नेईं, इक एंटरटेनमेंट ऐ, आए, 2 घैंटे आए ते नेईं जी, अद्धा घैंटा एह्दे च विचार कीता। अच्छे व्यक्ति जेह्का अच्छा इक मैसेज देई सकदे, और में आखना मैसेज देने च बी शर्म निं करनी चाहिदी। क्यों? पैह्ला मैसेज ओह् देऐ जेह्का अपने जीवन च अपनांदा होऐ, और इच्छा शक्ति दे कन्नै इस पेज ने जो कम्म कीता ऐ, में चाह्न्नां थुहानू आने आह्ले जीवन दे लेई होर ज्यादा अभिनंदन करना, और तुसें माता रानी दी कृपा र'वै कि थुआढ़े च इन्नी सुदृढ़ शक्ति आ, तुस ऐसे ऐसे अभिभूत व्यक्तित्व गी सद्दो, जेह्दे व्यक्तित्व दे कन्नै कोई लोक प्रेरित होइयै उस जीवन शैली गी अपनान, और इस डुग्गर प्रदेश दे विच साढ़ा पूरा जिन्ना समाज ऐ, सारा समाज जेह्का, ओह् साढ़ा इक परिवार ऐ। अस इस वसुधैव कुटुंबकम दी गल्ल करने, ते एह् प्रांत विच ऐ, क्षेत्र च निं ऐ, साढ़ा हिंदुस्तान ऐ। क्या बात। परमात्मा दी धरती ऐ, इक सतयुगी वास ऐ, कोई ऐसी गल्ल निं ऐ। सिर्फ इक चीज ऐ, समाज दे विच चंद लोकें गी अग्गें आने दी जरूरत ऐ। में सारें गी इक चीज आखना कि पैसे कन्नै आदमी अग्गें नेईं आई सकदा। में कोई बड़े पैसे आह्ला आदमी निं ऐ, में इक साधारण घरै दा, साधारण व्यक्तित्व दा आदमी ऐ, पर समाज सेवा करनी होऐ, समें कड्ढो, समाज लेई समें कड्ढो, अपने परिवार लेई समें कड्ढो, और कम्म करने लेई सिर्फ इच्छा शक्ति लगदी, पैसे नेईं लगदे। क्या बात। एह् अपने मन दा कड्ढी ओड़ो कि इक शाहूकारै दा पुत्तर होग ते उ'ऐ लीडरी करी सकदा, उ'ऐ समाज सेवक बनी सकदा। थुआढ़ी अपनी इच्छा शक्ति चाहिदी, थुआढ़ा समें कड्ढने दा इक थुआढ़े परिवार दे कन्नै तालमेल चाहिदा, थुआढ़े परिवार दा थुआढ़े सिरै पर हत्थ चाहिदा कि तुस ठीक कम्म करा ने। अगर थुआढ़े परिवार च गै ओह् स्हेई रूप होग, एह् समाज बदलग। और सारे भारत विश्व च जिन्ने लोक आए, जिन्ने जिन्ने देशें दे लोकें दिक्खेआ कि भारत उप्पर पैह्लें इस्लामिक राष्ट्र ने हमला कीता, सारे इस्लामिक लोकें, ओह्दे बाद अंग्रेजें राज कीता, पर भारत संघर्षशील रेहा, साढ़े लोकें ओह्दे विच कुर्बानियां दित्तियां। उ'नेंगी याद करना चाहिदा कुर्बानी, उस इस्लामिक समें गी, उस क्रूर समें गी याद करना चाहिदा। असें उस समें गी याद करना चाहिदा, किन्नी क्रूरता ही, पर ऐसे ऐसे लोक हे जि'नें सब किश कीता, अपना धर्म नहीं छड्डेआ, अपनी इच्छा शक्ति मजबूत रक्खी, प्रबल रक्खी। अंग्रेजें साढ़ी शिक्षा पद्धति पर चोट करने दी कोशिश कीती, पर कुछ चंद लोक इ'यै ने जेह्के बैठे दे, जेह्के साढ़े भारत वर्ष दे बिच अज्ज साढ़ी सरकारां, अगर अच्छी सरकार लग्गी दियां, साढ़ी शिक्षा नीति गी चेंज करने, उस इच्छा शक्ति दे कन्नै साढ़ा जेह्का समाज ऐ, ओह् किट्ठा होई सकदा। में फिर इक बारी आखगा, पैसे कन्नै कोई आदमी लीडर नहीं बनदा, सिर्फ अपनी इच्छा शक्ति कन्नै बनदा। और जेह्का हर व्यक्ति गी अपना परिवार मनदा, हर व्यक्ति दे बिच इक ईश्वर दा रूप मनदा, और हर इक उस निम्न स्तर दे आदमी दी सेवा करने दी इच्छा शक्ति रखदा, ओह् जीवन च कदें ना कुतै अच्छे रूप च पुज्जग। भारत माता की जय। क्या बात है, बेहतरीन सुनेहा जेह्ड़ा दित्ता तुसें, बड़ा मान बधाया है ग्रुप मेरी जान डोगरी मेरी शान डोगरी दा। और पंकज जी, अस भी तुसेंगी विश्वास दिन्ने आं कि एह् कार्यक्रम निरंतर इ'यां गै चलदा रौह्ग। और इक बेहतरीन शख्सियत जेह्ड़े कि इक बेहतरीन कार्य दे कन्नै अपना कर्तव्य नभा करदे होङन, उ'नेंगी इत्थै लेइयै औगे। ते हून इ'नें अक्खरें दे कन्नै गै लैने आं इजाजत अपने सारे डोगरी प्रेमियें कोला दा। अगले भाग 149 दे बिच कोई होर शख्सियत, कोई होर हस्ती जिसने मां बोली डोगरी दा परचम उच्चा करियै जां डुग्गर प्रदेश दे बिच पंकज महाजन हुंदे आह्ला लेखा समाज सेवा देइयै जेह्ड़े कोई अपना कर्तव्य नभा करदे होङन, ऐसी शख्सियत गी इस मंच दे उप्पर लेइयै औगे, उंदे जीवन दा संघर्ष, परिश्रम, मेहनत तुंदे कन्नै सांझी करगे। ओले तक मिगी संदीप खजूरिया गी और इक युवा समाज सेवक पंकज महाजन जी गी देओ इजाजत। जय हिंद, जय डुग्गर, जय मां बोली डोगरी।